الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وبارك وسلم صلاة تكون للنجاة وسيلة ولعلو الدرجات كفيلة وصلاة دائمة بدوام ملكك وباقية ببقاء وجهك فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم سبحان الذي أسرى بعبده ليلا من المسجد الحرام إلى المسجد الأقصى الذي باركنا حوله لنريه من آياتنا إنه هو السميع البصير صدق الله العلي العظيم وصدق رسوله النبي الكريم صلاة شریف پڑھو. شکرن کے کرو مجھے محترم دوستو ऐं मुस्लमान भाइरो, अॼु की बरकत वारी रात जंहिंखे लैलतुल मेराज चयो वञे थो ऐं उनजो ज़िक्र क़ुरान करीम जे जिन आयतनि जे अंदरि आहे उहे आयतूं मूं तव्हांजे साम्हूं पढ़ियूं आहिनि. क़ुरान पाक जूं आयतूं ऐं हदीस पाक जे अंदरि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो जेको मेराज जो बयानु थियल आहे उहो तव्हांजे साम्हूं पेश कंदुसि ऐं हिन मेराज जे वाक़े ते मुखालिफ़ीन इस्लाम जे तरफ़ां जेके एतिराज़ात कया विया आहिनि उन्हनि एतिराज़नि जा तव्हांजे साम्हूं जवाब पेश कंदुसि. अल्लाह पाक खां दुआ आहे त तव्हां ऐं असांखे अल्लाह साईं क़ुरान पाक जे सम्झण ऐं उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए. अल्लाह जल जलालहू हिन बाबरकत रात मां असांखे पंहिंजो रहमत जो हिस्सो नसीब फरमाए. मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ऐं मुस्लमान भाइरो, मेराज जो लफ़्ज़ या क़ुरान पाक जे अंदरि इसरा जो लफ़्ज़ इहे ॿई अरबी लफ़्ज़ आहिनि. मेराज जो लफ़्ज़ उरूज खां वरितल आहे. उरूज जी माना आहे मथे चढ़ो. मेराज जी माना उहा सीढ़ी या उहा ॾाकण जंहिं ते माण्हू चढ़ी मथे थी सघे. ॿियो लफ़्ज़ आहे इसरा जो, सुभान अल्लज़ी असरा. इसरा जी माना आहे राति जो सैर करणु, राति जो हलणु. तव्हांखे पतो आहे त असांजो प्यारो पैगंबर हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभिनी नबियुनि खां जेके 1,24,000 नबी हुआ तिन खां ॿिनि ख़ूबियुनि जे अंदरि, ॿिनि कमालनि जे अंदरि मुमताज़ ऐं फ़ाइक़ आहिनि. यानी उहे ॿ कमाल अहिड़ा आहिनि जेके फ़क़ति असांजे पैगंबर खे नसीब थिया ऐं ॿियो कंहिंखे बि न थियो. हिकिड़ो दुनिया जो कमाल त 1,24,000 नबियुनि मां मेराज जिस्मानी जेकॾहिं नसीब थियो आहे त फ़क़ति हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नसीब थियो आहे. इहो दुनिया जो कमाल थियो, मेराज जिस्मानी. ऐं इहो लफ़्ज़ पोइ सम्झायां थो. ॿियो आख़िरत जो कमाल आहे त
जॾहिं आख़िरत जो मैदान क़ाइमु थींदो तॾहिं मक़ाम शफ़ाअत में भी सभिनी नबियुनि जे उम्मत जे लाइ दुआ घुरी उन्हनि जो हिसाब ऐं किताब आसान ऐं जल्दी थियण, इहो मक़ाम शफ़ाअत में बीहण, इहो बि असांजे पैगंबर जो कमाल आहे। ॿिए के बि नबीअ खे ज़रूरत न थींदी जो हुन मक़ाम में बीह सघे। त दुनिया जो कमाल मेराज जिस्मानी थियो, आख़िरत जो कमाल मक़ाम शफ़ाअत में बीहण थियो। हदीस जा आलिम जेके मुहद्दिसीन चयो वञे थो उहे लिखनि था त इहे ॿ फज़ीलतूं, इहे ॿ आली मक़ाम साईं जिन खे नसीब थिया तवाज़ो जे करे। तवाज़ो जी माना हूंदी आहे आजिज़ी करण, तकब्बुर खे छॾे ॾियण, पाण खे हेठियूं माण्हू सम्झनि, पाण खे अल्लाह जे कुदरत जे अॻियां वॾो न सम्झनि। ख़ुदा जे रसूल जो तवाज़ो मख़लूक़ात सां बि हो, अल्लाह जे रसूल जो तवाज़ो ख़ालिक़ ऐं रब्बुल आलमीन सां बि हो। अल्लाह सां तवाज़ो कयऊं, तंहिंजे करे रब्बुल आलमीन पाण वटि मथे घुराए मेराज करायो। मख़लूक़ात सां तवाज़ो कयऊं, तंहिंजे करे मक़ाम शफ़ाअत में साईं जिन खे बीहण जो हक़ मिलियो। ॿई कमाल, ॿई ख़ूबियूं तवाज़ो जे करे ठहियूं। तवाज़ो जेको ख़ालिक़ सां आहे तंहिंजे करे मेराज वारो कमाल नसीब थियो। तवाज़ो जेको मख़लूक़ सां आहे इन जे करे मक़ाम शफ़ाअत में क़यामत जे मैदान में बीहण नसीब थियो। ऐं तव्हां उलमा खां ॿुधो हूंदो त सहाबा किराम अर्ज़ कयो त अल्लाह जा रसूल जॾहिं सभु उम्मतूं आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी हज़रत ईसा ताईं सभिनी खां नाउमीद थींदियूं, कंहिं बि पैगंबर खे ज़रूरत न थींदी त मक़ाम शफ़ाअत में उहो बीह सघे। तव्हां जॾहिं उम्मतूं ईंदियूं तॾहिं तव्हां उन मक़ाम में कदम रखी ऐं पंहिंजी उम्मत न पर सभिनी नबियुनि जे उम्मत जे लाइ सिफ़ारिश कंदा, तंहिंजो सबबु छा आहे? तॾहिं पाण फरमायूं त दुनिया जे अंदरि अल्लाह खे सभिके पैगंबर खे हक़ ॾिनो हो त तुंहिंजी हिकिड़ी दुआ ज़रूरु क़बूल कंदुसि, ऐं इहो हक़ जंहिं नबीअ खे मिलियो ते दुनिया में इस्तेमालु कयो आहे। मूंखे जेको हक़ मिलियो आहे सो मूं महफ़ूज़ करे रखियो आहे, क़यामत जे मैदान में मक़ाम शफ़ाअत में इस्तेमालु कंदुसि। त परवरदिगार आलम तो फरमायो हो त तुंहिंजी हिकिड़ी दुआ ज़रूरु क़बूल कंदुसि, ऐं उहा दुआ मूं घुरी कान्हे, हाणे घुरां थो तोखे क़बूल करणी आहे। त मक़ाम शफ़ाअत में बीहण सम्झ इहो इन जे करे आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेको दुआ जो हक़ मिलियो आहे सो महफ़ूज़ रखियऊं, उनखे दुनिया में इस्तेमालु न कयऊं, उनखे मक़ाम आख़िरत में हुज़ूर जिन इस्तेमालु कंदा। बहरहाल पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ॿिनि ख़ूबियुनि जे अंदरि, ॿिनि वसफ़नि जे अंदरि सभिनी नबियुनि खां मुमताज़, हिकिड़ो मेराज जिस्मानी जे करे, ॿियो मक़ाम शफ़ाअत में बीहण जे करे। साईं जिन जी कुल उमिरि 63 साल आहे। 40 सालनि खां पोइ नबूवत जो ऐलान थियो आहे। क़ुरान करीम 23 सालनि में लथो आहे त नबूवत जी कुल ज़िंदगी 23 साल आहे। उन मां 13 साल ज़िंदगी मके जी आहे ऐं 10 साल ज़िंदगी मदीने जी आहे। मके जी ज़िंदगी जेका इब्तिदाई 13 साल ज़िंदगी गुज़री आहे उहा ॾुखे में ॾुखी ज़िंदगी गुज़री आहे। मके जी ज़िंदगी में मके वारनि काफ़ी क़िस्म जूं हुज़ूर जिन खे तकलीफ़ूं ॾिनियूं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां बाइकाट कयो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे जिस्मानी ऐं रूहानी तकलीफ़ूं ॾिनियूं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे दोस्तनि ऐं मुस्लमाननि खे बर्दाश्त न कंदा हुआ। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मक़ाम ताइफ़ में पत्थर हणी संदन ॾंद मुबारक ऐं पुठा मुबारक ते मां रत कढियो हुयो। बैतुल्लाह जे अंदरि जेकॾहिं नमाज़ पढ़नि त पुठनि ते ओझरियूं रखी छॾीनि, रस्ते तां जेकॾहिं मटीनि त कंधनि जूं वाड़ूं विछाए छॾीनि, को माण्हू ॻाल्हाइण जे लाइ तयारु न हो। 12 साल बराबरि इहा ज़िंदगी ॾिनो, इहा तकलीफ़ अची ॾिनो। ऐं कानून ख़ुदा जो इहो आहे त जॾहिं कंहिंखे तकलीफ़ ज़्यादा ईंदी आहे, अल्लाह जे रस्ते में को तकलीफ़ूं ऐं मुसीबतूं ज़्यादा बर्दाश्त कंदो आहे त अल्लाह खे हुनजी इज़त वधाए छॾींदो आहे। त मेराज छा हो? मेराज उहो उन्हनि तकलीफ़नि जो नतीजो हो जेके 12 साल मके मुकरम में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिनियूं वयूं। दुनिया वारनि खे ॾेखारियो वियो त जेकॾहिं हिन माण्हू जो क़दुरु तव्हां वटि कोन्हे त अल्लाह जे कुदरत जे अॻियां, अल्लाह जे ज़ात मुक़दस वटि हिन खां मथे प्यारी हस्ती ॿी का बि कान्हे। इहो दुनिया खे ॾेखारियो वियो। तंहिंजे करे हिजरत खां 1 साल अॻु, यानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मके शरीफ़ खां अञा मदीने शरीफ़ हिजरत न कई आहे। हिजरत खां 1 साल अॻु 12 साल नबूवत के गुज़री चुका हुआ। उन वक़्त में रब्बुल आलमीन मक्के जे सरज़मीन खां असांजे प्यारे पैगंबर हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेराज करायो। ॻाल्हियूं सभु लाइन सां ॿुधी आहे।
ان وقت में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे छा करायो वियो? मेराज करायो वियो। छो त 12 सालनि में तकलीफ़ कामिल थी चुकी, हाणे मक़ाम बुलंदी वारो आयो, इज़त वारो आयो। इहो मेराज जीअं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे इज़त जे वधाइण जे लाइ हो, कि इहो मेराज गोया त पैगंबर खे ॿुधाइणो हो त मेराज जी माना मके खे छॾे आसमान ॾे हलनि, इहो सफ़र करे दंग कर त वरी तोखे हिजरत करणी आहे, यानी मके खे छॾे मदीने हलणो आहे। त मेराज इहो तमीद हो हिजरत जे लाइ। तमीद जो लफ़्ज़ सम्झो था? सम्झनि, मेराज हिकिड़ो तमीद हो हिजरत जे लाइ। मेराज हिकिड़ो मक़ाम जी रफ़ात ऐं बुलंदगी हुई पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे लाइ। मेराज हिकिड़ो कमाल हो जंहिंजे करे ॿियनि वस्फ़ नदियुनि खां अल्लाह सां पंहिंजे प्यारे पैगंबर खे मुमताज़ बनाइण घुरियो थे। सम्झे? ऐं हिजरत खां हिकिड़ो साल अॻु में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त आऊं हज़रत उम्मे हानी पंहिंजे घर सुतल आहियां। उम्मे हानी औरतूं ॿ हुयूं, हिकिड़ी हज़रत अली जी भेण तंहिंजो नालो बि उम्मे हानी हो, ॿी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पुफी तंहिंजो नालो बि उम्मे हानी हो। पाण फरमाईंदा आहियूं पंहिंजे पुफी उम्मे हानी जे घर सुतल होसि। उन घर जी छित चीरे हज़रत जिब्राइल अंदरि दाख़िल थियो। छित खे चीरे उहो अचबो दरवाज़े खां आहे, पर ख़िलाफ़ आदत जे अचण थियो जिब्राइल जो, त उन घर जी छित चीरे अंदरि अची दाख़िल थियो। अंदरि दाख़िल करे तंहिंखां पोइ मूंखे वठी बैतुल्लाह शरीफ़ जो जेको हतीम आहे, उहो टुकड़ो बैतुल्लाह जो जेको बैतुल्लाह खां ॿाहिरि आहे, बैतुल्लाह जो ख़ुदि हद आहे, जेके चौधारी चो दीवार आहे, उन हतीम में बैतुल्लाह जे नारे जे हेठां मूंखे सुम्हारियो। सम्झे? उम्मे हानी जे घर खां वठी बैतुल्लाह जी हतीम जे अंदरि नारो, बैतुल्लाह जो जेको रहमत वारो नारो आहे, तंहिंजे हेठां मूंखे सुम्हारियो। उन सुम्हारण खां पोइ मुंहिंजो सीनो जेको आहे सो हितां चाक कयो, वढो ऐं ऑपरेशन अची कयो। उन सीने मां दिलि जेका आहे सा ॿाहिरि कढी वई। उन दिलि खे ज़मज़म जो पाणी जेको परियां खूह हो तंहिं मां प्यालो भरे उन दिलि खे धोई वरी पंहिंजे जॻह ते रखी, वरी जिब्राइल ईमान ऐं हिकमत जो हिकिड़ो भरियल प्यालो आंदो, उहो ईमान हिकमत जो प्यालो मुंहिंजे दिलि में विझी मथां सुईअ सां धागा ॾेई ऑपरेशन कयो। इहे ॻाल्हियूं सम्झ में आयूं? हाणे हिते इलाही ॻाल्हियूं आहिनि एतिराज़नि जोगियूं। सम्झ त हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे हज़रत उम्मे हानी जे घर खां किथे आंदो वियो? चओ हतीमे काबे में। हतीमे काबे में ऑपरेशन कई वई। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़ल्ब जी ऑपरेशन कुल 4 दफ़ा थी आहे। पहिरीं उन वक़्त में जॾहिं पाण 3 सालनि जा हुआ, हज़रत हलीमा सादी वटि हुआ उन वक़्त में। ॿियो उन वक़्त में जॾहिं 10 सालनि जा हुआ, जंगल जे अंदरि बकरियूं चारे रहिया हुआ। टियों उन वक़्त जे अंदरि जॾहिं 40 सालनि जा हुआ ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन गारे हिरा में अल्लाह जी इबादत करे रहिया, मथां वही नाज़िल थियणी हुई, उन वक़्त में सीनो चीरियो वियो। चौथों उन वक़्त में जॾहिं मेराज कराइणो हो, उन राति सीने खे चीरे ऑपरेशन करे पोइ मेराज करायो वियो। सम्झ में ॻाल्हि आई? हा, पहिरियों दफ़ो जॾहिं 3 सालनि जी उमिरि में हुआ, हज़रत हलीमा वटि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सीनो चाक कयो वियो, उन मां दिलि कढी वई। छो त दिलि जेका आहे सो डॉक्टर मौजूद आहिनि त हुन में रतु हूंदो आहे। इंसान जेको हूंदो आहे तंहिंखां जेके गुनाह थींदा आहिनि, जेके अरबी में मासियत चइबो आहे, गुनाहनि जो असली सबबु खून ऐं रतु आहे। जेकॾहिं रतु न हुजे, थल्लो बदन खाली हुजे त गुनाह करे नथो सघे। सम्झे? त दिलि ते छा हूंदो आहे? चओ रतु हूंदो आहे। इहो रतु सबबु हूंदो आहे कंहिंजो? गुनाहनि जो। 3 सालनि जी उमिरि में जिब्राइल दिलि ॿाहिरि कढी रत खे साफ़ करे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दिलि खे ऑपरेशन करे ॿुधायो त गुनाह जो मादो जंहिंजे करे गुनाह थींदो आहे उहो रतु आहे। हिन शख़्स जे दिलि मां उहो मादो गुनाह जो ई कढियो वियो आहे। तंहिंजे करे इहा सोच बि न कजां त कॾहिं हिन खां को गुनाह थींदो। समझ में आई आहे? कॾहिं सोच बि न कजां त हिन खां कंहिं क़िस्म जो गुनाह थींदो। हीउ बच्चो आहे, हिनखे मासूम चइबो आहे। मासूम जी माना गुनाह जो पाक। नबी आहे, सभु मासूम हूंदो आहे। हीउ मासूम हिनजे करे आहे त हिनखे अक़ुल कोन्हे, वॾो कोन्हे, गुनाह त कंदो, कंहिंखे गार ॾींदो त माण्हू चवंदा बच्चो आहे, हिनखे छा कजे? गाॾे खां शइ चोरी खणी वठंदो त बि माण्हू चवंदा त हीउ बच्चो आहे, हिनखे कुझु बि कोन कबो। त हिन खां गुनाह थींदा आहिनि, पर नंढे हुजण जे करे पकड़ कान थी थिए। पैगंबर मासूम हूंदो आहे, उनजी पाकाई बच्चे जे पाकाई खां घणो न थियो आहे। बच्चो गुनाह कंदो आहे पर हुनखे चइबो कोन्हे। पैगंबर गुनाह जी सोच बि कोन कंदो आहे। तसब्बुर गुनाह जो जेको आहे सो कोन कंदो आहे। गुनाह तो मादे जे करे थिए। सम्झ? ये दुनिया जी गुनाह जी अंदरूनी कुवत इहा आहे त गुनाह रत जे करे थिए। रत ख़तम। ॿियो गुनाह कराइण वारो आहे शैतान।
مسلم میں حدیث ہے وما من رجل الا وقد وکل به شیطان فرمائی جیکو مانو ہے کہ گناہ کرانے جلا بھلائنے جلا اللہ سی پویا شیطان لگائے کھڑو ہے تے ایکڑے صحابی کی عرض کیو صرف تماجے پویا لگایا یا کونے فرمایا نعم ولکن اللہ اعاننی فاسلم فلا یامرنی الا بخیر فرمایا ہاؤ جے تماجے پویا لگائے ہوا ہے کہ مجھے پویا لگائے ہوا ہے پر اللہ سے مجھے شیطان تے کنٹرول ڈنو ہے وہ مجھے مٹھ میں بندہ ہے فاسلم موارو شیطان مسلمان تھی پیا ہے فلا یامرنی الا بخیر وہ مجھے بھلائی جو حکم کرے تو برائی جو حکم نہ تو کرے گمراہ کرنے والی طاقت شیطان جی ہے شیطان جڑے پیغمبر جے کنٹرول میں ہوجے تو گناہ تھن جو کو سوال ہی پیدا کون ہوتی گال سمجھ میں آئی تو گناہ جو کیم قسم جو کو سوال تحقیق کو ان وقت میں آپریشن کئی گئی سمجھے باقی ب آپریشن وچ میں تین جو بات آؤں نہ کن چوتھوں دفعہ آپریشن کئی ہوئی کدے جڑے معراج حضور صلی اللہ علیہ وسلم کے کرائے ہوئے تھے حتی میں کابج میں سمجھے میزاب نارو جو کو بیت اللہ جو ہے تین جے ہیٹھاں زمزم جو پانی کا دھوتو ہو چھو کہ زمزم جو وہ پاک پانی تو اچھی بنجے جو محدثین لکھا تے قیامت جدی حوض کوثر جو کو پانی آ تے کھاب زمزم جو پانی کی فضیلت متے آ سمجھ میں آئی اہڑے قسم جو پاک پانی تھا قلب پاک کے صاف کرے ہو تیکا پون میں چھا رکھے ہو ایمان حکمت سے بھرے ہو ॿियो प्यालो जेको जिब्राइल आंदो सो ईमान जो भरियल प्यालो हिकमत जो भरियल प्यालो दुनिया चवंदी त ईमान ऐं हिकमत इन्हनि जो त को जिस्म कोन्हे जो हुन सां माण्हू प्यालो भरे आणे सो हिन जे करे इहा ॻाल्हि ॿुधी छॾियो त दुनिया में जिन शयुनि जो जिस्म कोन्हे आख़िरत जे मैदान में उन्हनि सभिनी शयुनि जो जिस्म थींदो आख़िरत जूं जेके बि हक़ीक़तूं आहिनि छा आहिनि असांजो ईमान आहे कुफ्र आहे इन जी सूरत कोन्हे नुमाज़ ऐं रोज़ो आहे तंहिंजी सूरत कंहिं क़िस्म जी कोन्हे सुन्नत जी ताबेदारी आहे तंहिंजी सूरत का बि कान्हे सिरात मुस्तक़ीम आहे तंहिंजी सूरत का बि कोन्हे सभु कंहिं अमल जे सूरत जो मैदान क़यामत जे ॾींहुं क़ाइमु थींदो ईमान जी सूरत जन्नत आहे को कुफ्र जी सूरत दोज़ख आहे जेके नेकियूं करियूं था असीं तंहिंजूं सूरतूं जन्नत जूं नेमतूं आहिनि जेके गुनाह करियूं था तंहिंजूं सूरतूं दोज़ख जो अज़ाब थो अची बणिजे जेको सिरात मुस्तक़ीम आहे तंहिंजी सूरत पुल सिरात आहे जेको इत्तिबा सुन्नत आहे तंहिंजी सूरत हौज़ कोसर आहे हिते जेके शयूं गैर मुतजस्सिद आहिनि जिन जी जिस्म कंहिं क़िस्म जो कोन्हे आख़िरत जे मैदान में उहे सभु शयूं छा थी पवंदियूं चओ सूरत वारियूं थी पवंदियूं चवंदा आहिनि त जन्नत में हेतिरियूं हुरूं हूंदियूं आहिनि माण्हू एतिराज़ कंदा आहिनि मुर्दा एतिरियूं हुरूं किथां ईंदियूं हुरूं को अलाह थी पैदा कोन कयूं आहिनि नबी थी फरमायो त इनमल जन्नत कीआन जन्नत ख़ाली पोठो आहे तव्हां नुमाज़ पढ़ो था अलाह वटि क़बूल थिए थी त उहा नुमाज़ जन्नत में हूर जी शक्ल इख्तियार करे थी तव्हां सुभान अल्लाह चओ था अल्लाह थी मेवे जो दरख़्त हुन जे वणे थो तव्हां रोज़ो रखी उन काटियो उन जे वक़्तु अल्लाह थी जन्नत में नहर सम्झ मिठो पाणी जी पैदा करे कॾी जन्नत जूं नेमतूं तव्हांजे अमलनि जूं सूरतूं इहा ॻाल्हि सम्झ में जन्नत जूं छा नेमतूं तव्हांजे अमलनि जूं छा आहिनि सूरतूं थी अची वञनि पुल सिरात आहे जेका तलवार खां तिखी हूंदी सुई खां सन्ही हूंदी हाणे माण्हू चवंदा हिन रखण मां फ़ाइदो कहिड़ो मचींदो केरु नथा जेका सुई खां तिखी हूंदी सन्ही हूंदी तलवार खां छा हूंदी तिखी हूंदी इंसान आहे गुनाह बि कंदो आहे नेकियूं बि कंदो आहे नेकियूं इंसान खे हल्को बनाईंदो आहे गुनाह इंसान खे ॻरो बनाईंदी आहे पहिरीं शइ जेका हूंदी आहे खड़ो मथे उछलाईंदे त हेठि किरंदो हल्की शइ बाहि आहे हेठि ॿारींदे त मथे किरंदी त जेका नेकियूं आहिनि तिन जी परवाज़ मथे आहे जेके गुनाह आहिनि तिन जी परवाज़ हेठि आहे नेकोकार जॾहिं हिन पुलसरात वटि अची बीहंदो त जीअं पेट्रोल हवाई जहाज खे उॾाए कि नेकोकार खे नेकियूं उॾाईंदियूं उनजो पहिरीं पुल ते कोन ईंदो तव्हां त हुनखे तकलीफ़ महसूस थी थूकणो आहे हवा विझे त मथे चढ़ंदो हज़ारनि माण्हुनि वारो हवाई जहाज आहे पेट्रोल विझे त मथे चढ़ंदो जेका शइ जेतिरी लतीफ़ हल्की हूंदी आहे हुन में ओतिरी ताक़त हूंदी आहे सम्झ तंहिंजे करे एटम बम्ब छा हूंदो आहे शयुनि खे मारे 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 हिकिड़ो आख़िरी जुज़ो तयारु अची कंदा आहिनि जेको लतीफ़ हूंदो आहे त जंहिं शइ में जेतिरी लताफ़त हूंदी आहे ओतिरी कुवत थी अची बणिजे त मोमिन खे लॻंदो ई कमु बाक़ी गुनाह हूंदा जेके कहिड़ो बनाईंदा त उनजो वज़न थींदो हेठि पुलसरात ते त उहो माण्हू हेठि दोज़ख में किरी पवंदो ये ॻाल्हि सम्झ में अचे थी या नथी हाँ गुनाह इंसान खे हल्को बनाईंदड़ हूंदा आहिनि सम्झ ॻरो बनाईंदड़ हूंदा आहिनि नेकियूं इंसान खे हल्को बनाए उनजी परवाज़ जेका आहे सा बिल्कुलु बुलंद कंदड़ हूंदियूं आहिनि तंहिंजे करे मोमिन जे अॻियां त ईमान ऐं हिकमत इहे बराबरि शयूं दुनिया जे लिहाज़ सां जिस्म वारियूं कंहिं क़िस्म जूं कोन्हे पर हूअ इहे शयूं जेके आहिनि से आख़िरत जे मैदान जे लिहाज़ सां जिस्म वारियूं हुयूं त ईमान ऐं हिकमत जो प्यालो भरे गुनाह जो मादो कढी मथां ऑपरेशन कई वई ऑपरेशन करे सेबो ॾिनो वेंदो आहे सेबे ॾियण खां पोइ का बि शइ अंदरि दाख़िल नथी थिए ॿुधायो वियो त मुहम्मद जे दिलि में फ़क़ति ईमान ऐं हिकमत ई रहंदी ॿी का बि शइ नथी अची सघे दिलि खॿे पासे आहे दिलि छा आहे खॿे पासे आहे खॿे पासे जे पोयां जेका पुठ थी अची वञिजे उते मोहर नबूवत जी लॻाई वई
اتنے छा लॻाई वई चओ मोहर नबूवत जी। हिते साईं जिन जे पुठ में कुकड़ जे बेदे वांगे मोहर नबूवत जी लॻल हुई, जीअं कुकड़ जो बेदो अचे थी ईअं मारे नबूवत जी लॻल हुई, जंहिं ते लिखल हो त मोहम्मद रसूलुल्लाह ख़ातमुन नबीयीन, मोहम्मद अल्लाह जो रसूल आहे ऐं आख़िरी रसूल तो अची वञे। इहे छाजे करे? ख़त जे करे माण्हू लिखंदो आहे त मोहर लॻंदी आहे, मोहर लॻण खां पोइ का बि शइ हुन में दाख़िल न थींदी आहे, बराबरि आहे न। जेकॾहिं मसइले जी ॻाल्हि दॿो हूंदो आहे उनजे मथां तव्हां ॾींदी हणी उनखे जॾहिं तव्हां रवाज़ कराए छॾींदा आहियो, बंदि कराए छॾींदा आहियो, पोइ ॿी का बि शइ नथी अची सघे त पोयां मोहर हणी तंहिंखां पोइ ॿुधायो वियो त हिन क़ल्ब जे अंदरि ईमान हिकमत खां सवा गुनाह जी का बि ॻाल्हि दाख़िल थी नथी सघे। इहा ॻाल्हि सम्झ में आई? तंहिंखां पोइ ॿियो नुक़्तो तव्हांखे ॿुधायां। कल्ब इन जे करे ऑपरेशन कयो वियो त गुनाह रत जे करे थींदा आहिनि, रत ॿाहिरि कढियो वियो। बाक़ी शैतान नबी थी फरमायो त शैतान इंसान जे दिलि में गुनाहनि जो वसवसो खॿे पासे खां विझंदो आहे त खॿे पासे पुठ जे मोहर नबूवत लॻाई वई। ॿुधायो वियो त जीअं अंदरि गुनाह जो मादो रत कढियो वियो तीअं ॿाहिरियों जेको शैतान आहे तंहिंजे विसवसनि खां पाक आहे, हिन जो बदन हाणे महफ़ूज़ आहे, हुन ते मोहर लॻल आहे। ॻाल्हि सम्झ में आई? हिन जो बदन छा आहे? महफ़ूज़ आहे। हिन बदन ते छा लॻाई वई आहे? मोहर लॻाई वई आहे। हाणे शैतान जो विसवसो बि हिन में दाख़िल थी नथो सघे। असांखे जेको शैतान विसवसो विझंदो आहे सो खॿे पासे खां विझंदो आहे। तंहिंजे करे नबी थी फरमायो त जेकॾहिं नुमाज़ में तव्हांखे विसवसा अची पवनि त पोइ थू थू कजा खॿे पासे खां, तव्हां त उहो शैतान जेको आहे सो भॼी वञे। इहा हक़ीक़त में थूक ॾियनि त शैतान खे वञी थी इन न जो मोह बि काबे खां हटी वञे। आई ॻाल्हि सम्झ में या कान आई? त मूं अर्ज़ु अची कयो त जिब्राईल अलैहिस्सलाम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे वठी आयो हकीम जे अंदरि, उते कल्ब जो ऑपरेशन कयो वियो। असल में ईमान हिकमत सां भरियो वियो। कल्ब जो ऑपरेशन इन जे करे कयो वियो त इहो हिकिड़ो पेट्रोल हो, कल्ब में ताक़त पैदा करणी हुई त मथे चढ़ी सघे। कल्ब में छा हुई? ताक़त पैदा करणी हुई त मथे चढ़ी सघे। पोइ जिब्राईल पाण सां गॾु बुराक आंदो। बुराक नबी थी फरमायो त खच्चर खां नंढो, गॾा खां वॾो, सफ़ेद रंग जो। उनजो हिकिड़ो कदम ओस ताईं ते पियो जेसि ताईं इंसान जे नज़र जो दंग थिए। पोइ ते बि माण्हू नज़र करे त हज़ारनि माइलनि ताईं नज़र पवंदो या कोन पवंदो? हिनजी हिकिड़ी विक ओस ताईं हुई। हाणे हिकिड़ी ॻाल्हि आहे, नबी साईं जेको मेराज कयो आहे सो सॼो वाक़ियो ॿुधायां थो। बैतुल्लाह खां केसि ताईं चयो? बैतुल मुक़द्दस ताईं। बैतुल मुक़द्दस खां पोइ केसि ताईं? सतें आसमान ताईं। सतें आसमान खां केसि ताईं चयो? सिदरतुल मुंतहा ताईं। सिदरतुल मुंतहा खां पोइ किथे? शरीफुल अक़लाम ताईं। सभु माण्हू सम्झाईंदुसि। शरीफुल अक़लाम खां पोइ किथे? अल्लाह जे ज़ात ख़ुदा जे अर्शे अज़ीम ताईं कयो वियो। सम्झनि? ऐं पाण चऊं त जेको बिस्तरो गरम हो वापसि आहे त उहो गरम ई गरम हो। हाणे दुनिया जा एतिराज़ आहिनि, तुरी यूरोपियन जेके इस्लाम जा दुश्मन आहिनि तिन काफ़ी क़िस्म जा एतिराज़ कया। सम्झ? इन जे करे जेके हिकिड़ा असांजा उलमा उहे बि हुआ जिन चयो त इहो ख़्वाब जो वाक़ियो हो, जिस्मानी वाक़ियो कोन हो। एतिराज़नि जे करे, एतिराज़नि खां बचण जे करे। हा, पहिरीं पहिरीं त इहो सफ़र थियो आहे बुराक ते। कंहिंते थियो आहे? चओ बुराक जो लफ़्ज़ अरबी आहे। बुराक वरितल आहे बर्क़ खां। बर्क़ जी माना बिजली ऐं विज। बर्क़ जी माना छा आहे? बिजली ऐं विज। त बुराक वरितल थियो बर्क़ खां। बर्क़ जी माना बिजली ऐं बर्क़ जी माना विज। ऐं हिन दौर जे अंदरि जो तव्हां रहो था, तव्हां पाण ॿुधायो त बिजली जी रफ़्तार केतिरी आहे। सिज जेको सतें आसमान में निकिरे थो उनजा शुआ असां ते पहुचनि था। सम्झनि? तमाम जा तमाम फ़लासफ़ा इत्तिफ़ाक़ करे चुका आहिनि त हिकिड़े मिंट में सिज जो शुआ 1,30,00,000 माइल तय करे थो। हिकिड़े सेकंड में सिज जो शुआ 1,30,00,000 माइल तय करे थो। जेकॾहिं सिज जो शुआ जीअं सिज खे अल्लाह सी पैदा कयो आहे उनमें शुआ बि अल्लाह सी रखियो आहे, उनमें शुआ जी एॾी तेज़ रफ़्तारी आहे त जेकॾहिं मोहम्मद जे बुराक जी रफ़्तार अल्लाह सी इन खां वधाए करे त केतिरा आहे। दुनिया तस्लीम करे चुकी आहे त सूरत ऐं बुत तेज़ी ऐं घराई तंहिंजी का हद मुक़ररु थियल कोन्हे। हर तेज़ खां मथे तेज़ शइ निकिरी सघे थी। कॾहिं घोड़नि ऐं गॾनि ते सवारी हूंदी उन वक़्त में जेकॾहिं चइजे त लारियूं आहिनि जेके कलाक जे अंदरि 30 माइल पंधु करियूं त के विसिया। पोइ लारियुनि खां पोइ वरी हवाई जहाज निकिता। जेकॾहिं चइजे त हवाई जहाज 4 कलाकनि में कराची खां जिदे थो पुॼाए त उन वक़्त में जॾहिं हवाई जहाज कोन हुआ केरु विसिया। अॼु त तव्हां पाण ॿुधी चुका आहियो त मीज़ाइल जेके आहिनि से हिकिड़े सेकंड जे अंदरि 300 माइल मीज़ाइल तय करे। हिकिड़े सेकंड जे अंदरि 300 माइल जेको आहे सो मीज़ाइल तय करे थो। जॾहिं सूरत ऐं तेज़ी जी का बि हद मुक़ररु थियल कांदी अची वञे त पोइ हिन में बि कहिड़ी ॻाल्हि थी सघे थी। तंहिंखां पोइ 2 नंबर जी ॻाल्हि इहा आहे त बैतुल्लाह खां बैतुल मुक़द्दस ताईं जेको सैर थियो आहे उहो बुराक ते थियो आहे ऐं बैतुल मुक़द्दस खां पोइ जेको सैर थियो आहे उहो मेराज ते थियो आहे। मेराज जी माना सतें आसमान खां अल्लाह जी सीढ़ी मोकिली जंहिंजे ॿिन्ही पासनि खां मलाइको हुआ, विच ते हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा हो। उहो सीढ़ी अहिड़ो कमु ते ॾिनो जेको लिफ्ट जो कमु ते बटन दॿा छॾे सघा। उहो सफ़र वरी मेराज ते थियो आहे, सीढ़ी ते थियो आहे।
یہ سفر براق دے تھا، براق دے چڑھی بیت المقدس تے گیا، بیت المقدس سے براق بدھی تے کاپو وری معراج تے جا، سیڑھی کے ذریعے متے جا، وری واپس اچی نے براق دے چڑھی وری بیت اللہ پاتا یہ وری معراج تے جان میں کیسے ہی سکتے ہیں آسمان ہے سدرت المنتہا تے، سدرت المنتہا کا پھوئے جو کو عرش عظیم تے جان سونے سیڑھی تے کون بیان وہ وری رفرت تے جان. یہ کئی سفر دان کے سمجھائیں سمجھے تو حضور صلی اللہ علیہ وسلم تو دنیا اعتراض کرے تھی سمجھے اگونا فلا سے بچاؤں یہ آسمان جو ہے سمجھے ان کے ہیٹھا آسمان حرکت کرے تو بنا تن کی حرکت دے تو ان کے ہیٹھا بایا ان بائی جے کا وری سمجھے کرو زمہریری زمہریری جی مانا تھد جو کرو ہانے ہو چون تھا تب مصطفیٰ متے کی مٹیندو ان کرے تھد والے ماں کی متے مٹیو ان بائی والے کرے ماں کی متے مٹیو یہ گالیوں ان وقت میں اعتراض جوگی ہوئی پر ان وقت میں اعتراض جوگی کونے جے کرے تمام سمجھن پنجے گھر میں گرمی کے ختم کرنے جلا ایئر کنڈیشن کے استعمال کرے سکو تھا سردی کے ختم کرنے جلا ہیٹر کے استعمال کرے سکو تھا تو محمد کے بدن کے جے کرے کرے زمہریری میں مکان جلا اللہ جل جلالو ہیٹر ان کے بدن میں پیدا کرے ہو جے جے کرے کرے نار کے کدان جلا مصطفیٰ کے بدن کے ایئر کنڈیشن بنائے ہوئے ہو جے تو اللہ جو قدرت جی اگیا تو یہ بڑی گال کنے یہ کہاں چھا کرے ونے چو انکار کرے ونے سمجھے تو اللہ جو قدرت جی اگیا تو یہ بڑی گال کے ان قسم جی کوڑے دنیا قدرت ہی چکی آیا گھر جو کو تے کہ ایئر کنڈیشن بنائے لو ہاں سجو گھر ایئر کنڈیشن تھی ہو تو ایک پیارے میں پیارو جسم اللہ جل جلالو ان کے سردی گرمی کا محفوظ رکھا جلا ان کے بدن میں وہ پاور ہے طاقت جے پیدا کرے تو یہ اللہ جو قدرت جی اگیا تو بڑی گال کنے تنجے کرے یہ اعتراض جو ہے تو مٹھے کیے مٹے یہ صحیح کونے انہوں نے اعتراض کرو جی حضور جن معراج تے یا تو اعتراض کرو تو معراج کون تھو ہے آسمان میں تو چیر تھی کو نہ سکے مانو مٹھے مٹے کیم قسم جو نہ سکے پر اجو کے فلاسفہ یہ سب ان کی گال ختم کرے بدائی تیکھا پو ہے فلسفی آیا ان آسمان تک صحیح کانے جا مانو مٹے یہ تو نظر جو ڈھنگ ہے یہ گاڑی گاڑی ہیڈی ہیڈی شے ڈسण میں پی اچے بی کام کونے پر دلیل یہ نہ ڈیکھارے سگیا تو کو آسمان جو وجود کونے تھی سگے تو یہ جے رنگ ڈسی رہیا آیوں تل کا متے آسمان ہو جائے یا جے کے تما رنگین شے چو تھا وہ خدا آسمان ہو جائے دلیل تمام کونے جیسا تمام ثابت کرو تو آسمان جو وجود کونے تیکا پو تمام جی گال تے اعتبار کرو جڑے اللہ جو 1,24,000 پیغمبر قرآن کریم جو کو دلیل سچو تو اچ بنجے یہ سب چون تھا خلق سبا سماوات تبا کا اللہ ایک بن جے متا ستا آسمان پیدا کرے کے جان تو انہن کا متے سچو بھی کو کونے انہن کا متے بھی کنجے گال تے اعتبار کونے آئی گا سمجھ تب براق آندو لو جے کو سفید رنگ جو نبی صلی اللہ علیہ وسلم جن جڑے براق دے چلی رہے تھا تیرے حدیث میں تو براق کا شوق ہی کئی جی گھوڑو مکان جی گال پوچھتی ہندو اڑی اچی کندو حضرت جبریل فرمایا براق تو کہ پتہ ہے تو سوار کیڑا اللہ جو آخری پیغمبر 1,24,000 نبیوں جو سردار وہ تو سوار کو اچ بنجے فن فز ارکا تو براق جو کو سو سجو پگھر جی تھدو تھی وئی رہے تابعدار تھی وئی رہے انہاں معلوم تھو تو صورت براق بھی ہوئی پر یہ عقل مند جانور جو جبریل کے چمن کا پوئے شوقی ہے تکبر چھڑے ان تواضع عاجزی جے کا چھا چکئی تو اختیار چکئی تنجے کرے تو فن فضا رکا سجو پگھر کا جو کو شم تھیو محمد مصطفی جو تابع تھیو ہانے چاہے حضور صلی اللہ علیہ وسلم جن براق جے اگیا حضرت جبریل پویا بیٹھل کن روایت میں آتے جبریل جے ہتھ میں ان جی مار ہے کن روایت میں آتے جبریل پہل حضور سے براق تے چڑھیو براق جی رفتار شروع تھی حضور صلی اللہ علیہ وسلم جن بیت اللہ کا نکتا سمجھ وچ میں سجن وارو ملک آयो جبریل چوتے برکات نماز نفل پڑھ حضور جن برکات نماز نفل پڑھی چئی مصطفیٰ تو پتہ ہے یہ کیڑو شہر ہے جے برکات نماز نفل مو تو پڑھائی ہے چئی تو بدھائے چئی مدینہ ہے جو کو تو ہجرت جو گھر ہوندو اگیا ودیا حضور صلی اللہ علیہ وسلم جن جبریل چو لو براق تا برکات تے نفل پڑھ جے حضور جن پڑھو کرے چے یہ تو پتہ ہے کیڑی جگہ ہے چئی تو بدھائے چئی یہ طور سینا ہے جے بھی موسی خدا سے کلام کرو اگیا حضور صلی اللہ علیہ وسلم جن وجہ ان براق تے جبریل چو تے ان جگہ تے بھی برکات نماز نفل پڑھ حضور جن نفل پڑھو چیتو کہ پتہ ہے یہ کیڑی جگہ ہے یہ مدین وارو شہر ہے جتے حضرت شعیب حضرت موسی جو سورو سمجھ جتے رہے تھے وہ آیا جگہ اگیا ودیا حضور صلی اللہ علیہ وسلم جن چاہیے تے لئی برکات نماز نفل پڑھ چیتو کہ پتہ ہے یہ کیڑی جگہ ہے چاہیے نہ چاہیے بیت اللہ ما جتے حضرت عیسیٰ حضرت مریم جاؤ بیت اللہ کا پوئے حضور صلی اللہ علیہ وسلم جن بیت المقدس میں داخل کیا جب میں داخل کیا چاہو بیت المقدس کے اندر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم داخل کیا ان سفر میں یہ 4 رکعتوں 2 رکعتوں پڑھنے گا 4 دفعہ نماز پڑھنے گا تین جے کہ گناہ گار ہوا تین گناہ جو کیسے تم اللہ سے انہوں جو نظارو ڈیکاری دے دو تو ان گناہ کی سزا ہی ہے ان گناہ کی سزا ہی ہے وہ آسمان کا اگ میں
بیت اللہ بیت المقدس کے وچ میں انہوں گناہگارن جو مثالی صورتوں پیش کرے اللہ جل جلالہ ॾेखारियो پئے فرمائے مجھے हिकिड़ो अहिड़ी जमात गुज़र थियो जिन जा नौं टामे जा हुआ उन्हनि नौंनि सां मुंहुं ऐं बदन जेको आहे सो पटे रहिया हुआ तॾहिं मूं जिब्राइल खे अर्ज़ु कयो त हे केरु आहिनि जेके इहे जमात कहिड़ी आहे जिन जा नौं टामे जा जेके आहिनि से पैदा कया विया आहिनि ऐं उन नौंनि सां पंहिंजे बदन खे पटे रहिया आहिनि चई इहे तुंहिंजे उम्मत मां उहे माण्हू आहिनि जेके ॿियनि इंसाननि जी गिला कंदड़ हूंदा गिला तो वॾे में वॾो जुर्म आहे उन गिलाखोरनि जी हिकिड़ी मिसाली शक्ल पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾेखारी वई उन्हनि जी छा मिसाली शक्ल जेका आहे सा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾेखारी वई चओ इहो गुनाहगार अॻियां पाण वधूं सम्झ ॾिठो त हिकिड़ी जमात उहा थी अची वञे जेका पत्थर वात में गिरकाईंदी अचे पत्थर वात में गिरकाईंदी अचे तॾहिं जिब्राइल खे फरमायूं त हीउ केरु आहे चई हीअ तुंहिंजे उम्मत मां उहे माण्हू आहिनि जेके व्याज खोर आहिनि व्याज खोरी आहे ॼण त पत्थर जेको आहे सो छा करे रहियो आहे चओ गिरकाए रहियो आहे चई इहे उहे था अची वञनि अॻियां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वधिया त पाण ॾिठूं त हिकिड़ो मां अहिड़ी जमात आहे जेके ज़मीन ते पिया आहिनि उन्हनि जा मथा जेके आहिनि से पथरनि सां मलाइक कुटे रहिया आहिनि फरमाए त इहा कहिड़ी जमात आहे चई हीअ उहा जमात आहे जेके नमाज़ में सुस्ती कंदड़ आहिनि बा जमात नमाज़ अदा नथा कनि वक़्तनि खां तारे नमाज़ खे पढ़नि था हीअ उहा जमात अची वञे उन्हनि जी बि मिसाली सूरत जेका छा कई वई चओ ॾेखारी वई अॻियां वधिया त हिकिड़ी जमात उहा आहे जो हिकिड़े हंडीअ जे अंदरि बदबू वारो गोश्त पियो आहे ॿिए में साफ़ पियो आहे त उन साफ़ गोश्त खे छॾे बदबू वारो गोश्त खाई रहिया आहिनि जंहिंमां धप थी अचे जिब्राइल चयो त हीअ जमात कहिड़ी आहे कि हीअ उहे माण्हू आहिनि जिन खे अलाह थी पंहिंजी ज़ाल हलाल जी ॾिनी आहे उनखे छॾे वरी हराम कनि था हीअ जेका शकिल आहे हुनजी अॻियां वधिया त हिकिड़ी जमात उहा आहे जेका ॿिज पोखे ई नथी तेसी फसल तयारु थो वञे वरी काटे ताईं ॿिज अञा पोखे ई नथी तेसी फसल छा थो वञे तयारु थो वञे उनखे ओॾी महिल खणो काटे जिब्राइल अमीन खे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हीअ कहिड़ी जमात आहे कि हीअ उहे माण्हू आहिनि जेके हे अल्लाह जे रस्ते में जिहाद कंदड़ आहिनि तंहिंजो अमल अल्लाह वटि एॾो मक़बूल आहे बसि कंकार क़बूल कजो वञे जेके मुजाहिदीन फी सबीलिल्लाह आहिनि अल्लाह जे रस्ते में छा कंदड़ आहिनि चओ जिहाद कंदड़ आहिनि उन्हनि जो अमल अल्लाह जे दरबार में एॾो क़बूल थो अची पवे जे कनि था त यकदम क़बूल पइजो वञे बहरहाल हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इन्हनि गुनाहगारनि जा जेके मिसाली सूरतूं ॾेखारी वयूं चंद जायुनि ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नफ़ल पढ़ियो हाणे बैतुल मुक़द्दस में आया जेको 1,24,000 नबियुनि जो क़िबलो आहे ऐं उते जेके बि नबी हुआ सभु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इंतज़ार में हुआ हाणे उहे नबी छा हुआ के चवनि था नबियुनि जा अरवा मौजूद हुआ उते जेके बि नबी हुआ इन जा अरवा मौजूद हुआ के चवनि था नबी जेके बि हुआ पंहिंजे जिस्मनि समेत मौजूद हुआ पर इहो उन्हनि जो जिस्म मिसाली हो मिसाली जी माना ॿियो जिस्म उन्हनि जे अंदरि रूह विझी अल्लाह जल जलालू सभिनी खे हाज़िर अची कयो ॼण त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इस्तक़बाल जे लाइ बीठा हुआ इन्हनि सभिनी नबियुनि खे अॻु में हाज़िर करे अल्लाह खे ॿुधाइण घुरियो थे त जेको आख़िर में आयो सो सभिनि जो सरदार जेको छा आयो आहे चओ आख़िर में आयो आहे सो सभिनि जो सरदार आहे इन जे करे पाण फरमायूं त अन सय्यदु वुल्द आदम यौमल क़ियामह वला फ़ख्र व लिवाउल हम्द यौमल क़ियामत बियदी वला फ़ख्र व मा मिन नबिय्यिन इल्ला वतात लिवाई यौमल क़ियामह वला फ़ख्र फरमाए त औलाद आदम जो सरदार आऊं हूंदुसि क़ियामत जॾहिं सम्झ ख़ुदा जे वाखाण जो झंडो क़ियामत जॾहिं मूं वटि हूंदो मुंहिंजे झंडे जे हेठां आदम खां वठी ईसा ताईं 1,24,000 नबी बीठल हूंदा मुंहिंजे झंडे जे हेठां 1,24,000 नबी बीठल हूंदा बैतुल मुक़द्दस जे अंदरि नमाज़ पढ़ाइणी हुई फर्ज़ नमाज़ कोन हो नफ़िल नमाज़ हो छो त मस्जिद में माण्हू दाख़िल थींदो आहे त 2 रकातूं नफ़िल पढ़ंदो आहे उनखे तहियतुल मस्जिद अची चइबो आहे हाणे केरु इमामत कराए हज़रत आदम ते बि मौजूद हो हज़रत इब्राहिम बि मौजूद हो हज़रत मूसा ईसा बि मौजूद हुआ हज़रत हारून मौजूद हो सभु नबी जलीलुल क़द्र जेके आहिनि से मौजूद आहिनि पर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथ में हज़रत जिब्राइल हथ में हले मुसले ते बि इमामत अची कराई सभु नबियुनि जी लाइन पहिरीं लॻी आहे तंहिंखां पोइ 7 आसमान खां मलाइक आया उन्हनि जी लाइन पोयां लॻी आहे मुसले ते इमाम करे बिहारे ॿुधायो वियो त नबियुनि जो सरदार ऐं मलाइकनि जो सरदार पाकीज़ मख़लूक जो सरदार जेकॾहिं अल्लाह से बनायो आहे त कंहिंखे बनायो आहे चओ हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बनायो हाणे मेराज जेको करायो वियो सो बैतुल्लाह खां किथे आंदो वियो चओ बैतुल मुक़द्दस ते सिधो बैतुल्लाह खां मथे नथो अलाह थी चाढ़ियो बैतुल्लाह खां बैतुल मुक़द्दस ॾे छो आंदी छो त पहिरियों क़िबलो बैतुल मुक़द्दस आहे जेको 1,24,000 नबियुनि जो क़िबलो आहे साईं जिन जो क़िबलो बैतुल्लाह आहे जेको क़िबलो हूंदो आहे सो बरकत जी जॻह हूंदी आहे हिकिड़े क़िबले खां ॿिए क़िबले ते अल्लाह खे शेर करायो ॿुधाई त काबे जूं बरकतूं बि हिन में आहिनि त बैतुल मुक़द्दस जूं बरकतूं बि हिन में आहिनि
अॻूणनि नबियनि में फ़क़ति बैतुल मुक़द्दस जूं बरकतूं हुयूं, ॿिन्ही क़िस्मनि जूं बरकतूं जेके आहिनि से कंहिंजे अंदरि आहिनि? चओ मुहम्मद मुस्तफ़ा जे अंदरि आहिनि। काबतुल्लाह जेको आहे सो औलाद इस्माइल जो काबो आहे। कंहिंजो काबो आहे? चओ बैतुल मुक़द्दस जेको आहे सो बनी इसराइल चइबो आहे याकूब खे, हज़रत इसहाक़ जे औलाद जो क़िबलो थो अची वञे। हुज़ूर जिन खे बैतुल्लाह खां अल्लाह से सैर करायो बैतुल मुक़द्दस ताईं, ॿुधाई त जीअं हिन काबे जो मालिक हाणे मुहम्मद मुस्तफ़ा आहे, कि हुन काबे जो बि हाणे बनी इसराइल मालिक कोन्हे, मुहम्मद मुस्तफ़ा मालिक। ॿिन्ही काबनि जो मालिक हाणे कहिड़ा? चओ नबी। ॿिन्ही काबनि जूं बरकतूं कंहिंसां गॾु आहिनि? चओ मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां। ॿिन्ही काबनि जे तरफ़ नमाज़ पढ़ण वारो कहिड़ो आहे? मुहम्मद मुस्तफ़ा। मके खां हिजरत करे आया मदीने जे तरफ़ 17 महीना बैतुल मुक़द्दस ॾे मोकिले नमाज़ पढ़ूं। तंहिंखां पोइ हुकुम थियो सयक़ूलु सुफ़हा मिनन नास मा वल्लाहुम अन क़िबलतिहिम अल्लती कानू अलैहा। ऐं नबी बैतुल्लाह ॾे मोकिले नमाज़ पढ़। मुशरिकनि चयो, यहूदियुनि चयो त पहिरीं बैतुल मुक़द्दस ॾे मोकिले ते नमाज़ पढ़ी, हाणे बैतुल्लाह ॾे पे करे पढ़ी, या हो नमाज़ूं क़बूल कोन्हे या हे नमाज़ूं क़बूल कोन्हे। क़ुरान चयो ऐनमा तुवल्लू फसम्मा वजहुल्लाह, नमाज़ अल्लाह जे लाइ पढ़णी आहे। जेॾां मोह कंदा तेॾां ज़ात त अल्लाह जी थी अची वञे। क़िबले खे कोई एतबार कोन्हे, अल्लाह जे हुक्म खे एतबार आहे। मुस्तफ़ा खे काबे जो हुक्म हो त काबे ॾांहुं मोह कई, बैतुल मुक़द्दस जो हुक्म हो त बैतुल मुक़द्दस ॾे कई। बेफ़रमान त अञा आहियो जो मुस्तफ़ा जे काबे खे मञण जे लाइ तयारु कोन्हे। असल हुकुम त अल्लाह जो। जेॾां बि चए बैतुल्लाह या बैतुल मुक़द्दस की पूजा करनी थोड़ी आहे। पूजा कंहिंजी लाइ करियो? चओ अल्लाह जो ख़्याल खे हिकिड़ी जॻह ते रखण जे लाइ बैतुल्लाह मुक़ररु कयो। हुआसीं केॾां बीहूं, को हेॾां बीहे, को हेॾां बीहे, सम्झ ख़्याल हिकिड़ी जॻह ते ख़ुशबू ऐं ख़ुशबू पैदा करण जे लाइ क़िबलो जेको आहे छा कयो? चओ मुक़ररु कयो त बैतुल्लाह खां बैतुल मुक़द्दस ताईं सैर करायो वेठो। तव्हां त सभिनी नबियुनि जी सरदारी साबित थिए, तव्हां त इहा ॻाल्हि साबित थिए त ॿिन्ही क़िबलनि जे बरकत सां जेकॾहिं सरफराज़ आहे त हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा जी ज़ात आहे। तव्हां त दुनिया खे पतो पइजी वञे त बनी इस्माइल त परे रहियो, पर बनी इसराइल जे क़िबले जो मालिक बि अल्लाह जो आख़िरी रसूल हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। क़ुरान इन्हनि लफ़्ज़नि में बयान कयो त सुभान अल्लज़ी असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा। सुभान जो लफ़्ज़ जी माना पाक आहे अल्लाह जी ज़ात। अरब जे अंदरि सुभान सां को बि कलाम शुरू तॾहिं कबो आहे जॾहिं ॻाल्हि ॾुखी हुजे, सम्झण वारो सम्झी न सघे। अॻियां मेराज जो किस्सो आहे त राति जे चंद मिंटनि में एॾो सफ़र करायो वियो, अक़ुल मञण जे लाइ तयारु कोन्हे त पहिरीं सट अल्लाह जी लफ़्ज़ सुभान जो आंदो। फरमाई त मेराज जे वाक़े ॿुधण में पंहिंजी अक़ुल खे न ॾिसिजे, अल्लाह जी कुदरत ते नज़र कजे। कंहिंखे न ॾिसे छा? पंहिंजी अक़ुल खे न ॾिसिजे। अक़ुल खे जेकॾहिं ॾिसंदे त ठोकरूं खाई वयूं जीअं सर सैयद अहमद खाई वई। हेॾी ॾाढी आज़माईअ खां हेठि, पर अहिड़ो कूड़ અહીંયા जो बसि दुनिया मेराज चए तो जिस्मानी थियो ई कोन, मेराज रुहानी हो। मेराज जिस्मानी चए तो मेराज जी माना हुज़ूर खे अल्लाह से मथे कयो, बाक़ी सफ़र वफ़र कुझु कोन थियो। इहे फ़क़ति अंग्रेज़नि जे एतिराज़ खां टिजण जे लाइ क़ुरान चए थो सुभान पाक आहे ज़ात अल्लाह जी असरा बिअब्दिही, जंहिं सैर करायो पंहिंजे प्यारे बाने खे लैलन राति जे हिकिड़े हिस्से में मिनल मस्जिदिल हराम में बैतुल्लाह खां इलल मस्जिदिल अक़सा, मस्जिद अक़सा यानी बैतुल मुक़द्दस ताईं चंद मिंटनि में सैर कराई। सुभान अल्लाह जी ज़ात पाक आहे जंहिंजे कुदरत जे अॻियां इहा वॾी ॻाल्हि कंहिं क़िस्म जी कोन्हे। इन खां बि तिखो सैर अल्लाह थी कराए सघे थो। अल्लाह जे कुदरत जे अॻियां कहिड़ी वॾी ॻाल्हि त मेराज जे वाक़े में ॾिसण जे लाइ ॿुधायो वियो त पंहिंजे अक़ुल ते नज़र न विझ, नज़र जेकॾहिं विझ त कंहिंते विझ? अल्लाह जे कुदरत ते विझ। ख़ुदा जे कुदरत जे अॻियां ॿी का वॾी ॻाल्हि जेका आहे सा कंहिं क़िस्म जी कोन्हे। असरा इसरा चइबो आहे राति जो सैर करणु। इहो सफ़र जेको आहे सो छा पेश आयो? चओ राति जो बेअब्दही, अब्द जिस्म ऐं रूह ॿिन्ही खे गॾे ते खां पोइ चइबो आहे त अब्दही जो लफ़्ज़ ॿुधाए रहियो आहे त इहो मेराज जिस्मानी हो, फ़क़ति रूहानी मेराज कोन हो। पैगंबर खे जिस्म मुबारक समेत मथे कयो वियो। समझे? रात जे हिकिड़े हिस्से में अल्लाह से इहो सैर अची करायो। मस्जिद हराम खां केसि ताईं बैतुल मुक़द्दस ताईं अल्लाह से सैर करायो। बैतुल मुक़द्दस में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बरकात नमाज़ नफ़िल पढ़ाई। सभिनी नबीअ खे बैतुल मुक़द्दस में जेके नबी मौजूद हुआ तिन सां तारुफ़ ऐं सुञाणप जेका आहे सा कराई वई। हाणे वरी सफ़र ॿियो शुरू थियो आहे बैतुल मुक़द्दस खां आसमाननि ताईं। बैतुल मुक़द्दस खां केसि ताईं? चओ आसमाननि ताईं। ऐं तव्हांखे ॿुधायो त उहो सफ़र मेराज जे ज़रिए शुरू थियो आहे। कंहिंजे ज़रिए? मेराज जी माना तव्हांखे ॿुधायमि छा आहे? सीढ़ी, जेके तव्हां पंहिंजे इस्तिलाह में छा था चओ? लिफ्ट था चओ। सम्झ? जंहिंजे ॿिन्ही पासनि खां केरु बीठल हुआ? अल्लाह जा मलाइक हुआ, विच में हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा हो। सम्झ? बटण दॿियो ठक पहिरीं आसमान ते, पहिरीं आसमान खे दरवाज़ा आहिनि। मलाइक पहिरीं आसमान जो हो। चई केरु आई? चई जिब्राइल आहियां। चई मम्माट। चई तोसां गॾु केरु आहे? चई मूंसां गॾु अल्लाह जो आख़िरी रसूल हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा आहे। चई मरहबम बेही मरहबम बेही, मरहबा भली करे आयो, भली करे आयो। मूंखे हुकुम कयो त हिनजे अचण सां दरवाज़ो खोलियो वञे। दरवाज़े खोलण सां हुज़ूर जी नज़र हज़रत आदम ते पई। सुभान कंहिंते नज़र पई? चओ हज़रत आदम ते, जेको सभिनि जो पीउ थो अची वञे। हिन पासे खां छोकिरा वेठा आहिनि, हिन पासे खां नंढड़ा ॿार वेठा आहिनि। खॿे पासे नज़र करे थो आदम त रोए थो, सॼे पासे नज़र करे थो त खिले पियो।
ہاں پہلی آسمان سے ملاقات کے ساتھ کرائی وئی تو حضرت آدم سا چھو حضرت آدم تو سبن جو ابو تو اچھی بنجے پر آدم سا ملاقات کرائے محمد مصطفیٰ کے اللہ سے ॿुधाइण घुरियो थे تو آدم पहिरीं जन्नत में रहंदो पोइ ज़मीन ते आयो जे तुंहिंजे आदम खे आसमान खां ज़मीन ते हिजरत करणी पई तीअं तोखे मके खां मदीने ते हिजरत करणी पवंदी जीअं तुंहिंजे पे खे अल्लाह से आसमान खां कंहिंजे तरफ़ आंदो छो ज़मीन जे तरफ़ आंदो तीअं पुट खे अहिड़ा बाकमाल हूंदा आहिनि एॾा वॾी फज़ीलत वारा हूंदा आहिनि जिन खे ज़मीन खां वरी किथे अल्लाह ते चाढ़ींदो आहे आसमान ये थे आदम सां मुलाक़ात कराइण जे अंदरि नुक़्तो आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं खॿे पासे ॾे नज़र कयो थे तॾहिं रुनू थे जिब्राइल खां पुछंदे छा आहे अब्बा हिन पासे नज़र करे तो रोए थो कि खॿे पासे वारा दोज़खी आहिनि उन्हनि जे अज़ाब खे ॾिसी रोई रहियो आहे सॼे पासे वारा जन्नती आहिनि उन्हनि जे ख़ुशहालीअ खे ॾिसी ख़ुशि थी रहियो आहे दोज़ख जो अमलनामो खॿे हथ में हूंदो दोज़ख जो अमलनामो खॿे हथ में हूंदो सम्झ उते खां पोइ ॿिए आसमान जो सैर कराए ॾियो जॾहिं ॿिए आसमान ते हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया तॾहिं साॻियूं मलाइकनि चयो जेको ॿिए आसमान जा दारोगा हुआ त जिब्राइल तोसां गॾु केरु आहे चई मूंसां गॾु मोहम्मद मुस्तफ़ा आहे चई मरहबम बेही मरहबा मरहबा भली कया आहियो मूंखे हुकुम कयो वियो त इन जे अचण सां दरवाज़ा जेके आहिनि छा कया वञनि चओ खोलिया वञनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन वक़्त में दरवाज़ो खुलियो त ठक ॿिनि नदियुनि ते नज़र पियो हिकिड़ो ईसा ते ॿियो याया ते हिकिड़ो कंहिंते नज़र पियो छो हज़रत ईसा ते ॿियो कंहिंते नज़र पियो हज़रत याया ते नज़र पियो ॿिन्ही ते छो पियो छो त ईसा जा दुश्मन यहूदी हुआ यहूदी बैतुल मुक़द्दस में ईसा खे फिरी आया त हिनखे क़त्ल था अची कयूं पर अल्लाह से ईसा खे आसमान ते खणाए वरितो ईसा सां मुलाक़ात करे अल्लाह खे ॿुधायो ऐं मुस्तफ़ा जीअं यहूद हिन सां दुश्मनी कई पर मूं हुनजी बचा कई कि इहे यहूदी तुंहिंजा दुश्मन हूंदा पर तुंहिंजी बचाव कंदुसि तुंहिंजी छा कंदुसि बचा कंदुसि हिनजी बचा कीअं अथई आसमान ते खणी वियो हुनजी बचा कीअं अथई उन ई घर मां मोहम्मद खे पार कराए वियो जिते दुश्मन तलवारूं खणे बीठा हुआ पर सभिनि खे अल्लाह जी नाबीन बनाए करे को ॾिसण जे लाइ तयारु कोन नबीन मां जेको उम्मती थी अचे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उहो केरु हूंदो चओ हज़रत ईसा हूंदो तंहिंजे करे ईसा सां मुलाक़ात कराई वई त ऐं मुस्तफ़ा ही नबी आहे जेको वरी संस किताब न तुंहिंजो किताब खणी तुंहिंजी उम्मत खे सम्झाईंदो इंजील खणी कोन ईंदो क़ुरान खणी ईंदो दज्जाल खे मारींदो सम्झनि खिंज़ीर जेको आहे तंहिंखे क़तल कंदो शराब खे हराम बनाए हारे छॾींदो हीअ जेका निकटायूं ॾिना आहिनि तंहिंखे तोड़ींदो ईसा इहो कमु अची कंदो सम्झनि हीअ निकटाई छाजी निशानी हूंदी आहे चओ सलीब जी माना फांसी ईसाई चवनि था त फांसी ते चढ़ी वियो हज़रत ईसा तंहिंजे करे हीअ असां विझूं था पाण जे अंदरि ईसा हिनखे तोड़े ॿुधाईंदो त जीअं वञा फांसी ते कोन चढ़ियो आहियां तव्हां वारो नज़रियो ग़लति आहे और नज़रियो छा आहे ग़लति थो आई ॻाल्हि सम्झ में या कान आई इहो ईसाई जो हिकिड़ो अक़ीदो असांजा वॾा वॾा मिस्टर जेके आहिनि से निकटायूं ॾिना आहिनि हिनखे पतो कोन्हे त हिन जी हक़ीक़त छा आहे इहो सलीब जो अक़ीदो आहे जेको ज़ाहिर कंदा आहिनि जीअं असीं पटको ॿधंदा आहियूं इहे सुनत मुहम्मदी आहे या कोन्हे सम्झ ॾाढ़ी रखंदा आहियूं इहे छा आहे सुनत मुहम्मदी आहे या कोन्हे इहे हुननि जो इहो अक़ीदो आहे त असां वारो ईसा जेको ख़ुदा हो सो फांसी ते चढ़ी वियो आहे ऐं ईसाई चवंदा फांसी ते हिनजे करे चढ़ी वियो त असांजो गुनाहनि जो कफ़ारो थी वियो मूंखे हिकिड़ो वाक़ियो यादि आहे शाह अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह दिल्ली जे अंदरि रहंदो दिल्ली जे अंदरि शाह अब्दुल अज़ीज़ रहंदो उनखे हिकिड़े ईसाई पादरी वॾो इशारो चई ऐं चओ था त असांजो रसूल हेॾो प्यारो हो पोइ इमाम हुसैन खे जॾहिं यज़ीद क़त्ल ते कयो शहीद ते कयो तॾहिं छो हुनखे कोन बचाई चई असांजो नबी वियो हो अल्लाह साईं वटि पर अल्लाह साईं रुनू खे अल्लाह साईं खे थी त छो पियो रुए चई मुंहिंजे पुटु ईसा खे माण्हुनि फांसी ते चाढ़े छॾियो आहे की पोइ नबी साईं वापसि आया त पंहिंजे पुट खे कोन बचाए सघियो मुंहिंजे रोटे खे छा बचाईंदो चलो हुनजो अक़ीदो इहो आहे त ईसा छा थी वियो फांसी ते चढ़ी वियो त ईसा ईंदे शर्त छा कंदो चओ इन निकटाई आहे इहो जेको सलीब आहे तंहिंखे तोड़ींदो ईसाई शराब पीअंदा हुन वटि हलाल आहे ईसा अची शराब खे ख़तमु करे ॿुधाईंदो त शराब कंहिं बि नबी जे शरीर में हलाल कोन रहियो आहे सभिनी वटि छा आहे हराम आहे खिंज़ीर खे क़तल कंदो छो त शराब ऐं खिंज़ीर सां हिननि जी छा आहे मोहबत थी अची वञे आई ॻाल्हि सम्झ में त बहरहाल ईसा सां मुलाक़ात कराई वई वरी याया सां मुलाक़ात कराई वई हज़रत याया सां हज़रत याया हज़रत ईसा सम्झ हज़रत ईसा हज़रत मरियम जो पुटु हज़रत मरियम जे भेण जो पुटु हज़रत याया ॿई माथा त वही चाचा मां साथ क्या तो ईसा सां मुलाक़ात कराई हुई असल मकसद ईसा सां मुलाक़ात कराई हुई पर हज़रत याया सां मुलाक़ात कराई हुई छो त याया जा दुश्मन यहूद हुआ सही उते खां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वारी महराज ऐं सीढ़ी जेका आहे त मथे ठक ते आसमान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वारी महराज ऐं सीढ़ी जेका आहे त मथे ठक टे आसमान ते उते साॻियो दरवाज़ो खोलायो टे आसमान ते नज़र हज़रत यूसुफ ते पई
کہتے پی چاہو حضرت یوسف تے پئی حضرت یوسف دا ملاقات اللہ کی کرائی تنجو نقطو چھاؤ مصطفیٰ کے بدھائے جو تے جی یوسف دا بھار مخالف ہوا کہ تونجا بھار مکے والا تونجا مخالف ہوندا پر جی یوسف کے غلبو دینو آخر بھار عاجز تھی وٹ آیا یوسف انہن کے معاف کرو تے توکھے نہ غلبو دینس مکے والا عاجز تھی وٹ ایندا تو ان کے معاف اچی کندے نہیں 8 ہجری دے اندر جے مکو فتح تھو تے یہ ساگونا مکے والا قریش حضور وٹ آیا حضور جن انہی لفظ چیا وا جے کہ یوسف بھارن کے چیا تے لا تسریب علیکم اليوم مو تواں کے معاف کیو ایکڑی گال یا بی گال تے یوسف دا ملاقات چھاجے کرے کرائی وئی تو یوسف حسین ہو جمیل ہو یوسف چاہو حسین ہو یوسف چاہو جمیل کے اچ بنو اے حدیث میں اچے تو امت محمدی جڑے جنت میں داخل تھیندی تے یوسف وارو حسن ان کے ملندو تے کا پو داخل تھیندی یوسف جڑے حسن سان داخل تھیندی کارا ہوندا تب حسین داڑھی وارا ہوندا تب لسا جرد المرد بارہ ان تے کیم قسم جا کون ہوندا سب جوان ہوندا حسین یوسف جڑا ہوندا لیکن پوڑی عورت آئی کہ یا رسول اللہ مجھے دعا گھرو تم بیشت میں داخل تھیا پان ہونے تا تو مزاق کیوں پان پر پوڑی تو بیشت میں داخل کون تھی تیری سجو دی پیرو دی نبی سنچنا پوڑی بیشت میں داخل کون دی تھی تو وری انہیں کے سمجھائے بچے سمجھا انہیں کے سمجھاؤں پان پر تو بیشت میں داخل تھی پر جوان تھی داخل تھی ان پوڑ پان والی حالت میں داخل کون تھی مانو آئے کہ یا رسول اللہ مجھے سواری دے پر میں تو اٹھ کی بچی دی مجھے اٹھائی بچی تھا باہر کھڑی پر اٹھتے اٹھے بچوا دے کہ بچوا پیغمبر جو ود میں ود کیسا خوش تھا بھائی اتنی ٹے آسمان تھے کیسا ملاقات تھی حضرت یوسف علیہ السلام سے انہیں جب نقطہ بدھائیں انہیں کہا پہ حضور صلی اللہ علیہ وسلم جن چوتھے آسمان تے گیا چوتھے آسمان سے حضرت ادریس سے ملاقات تھی سبنی نبیوں میں اکھر لکھن پہری کم حضرت ادریس جو سبنی نبی ماں اکھر لکھن کے جو کم ہو چو حضرت ادریس جو بے جو نہ ہو حضرت ادریس سے ملاقات کرے بدھائے جو تو تنجو ان پیغمبر سے ملاقات آئے جو کاتب آئے تو تم بھی جدے کہ نبوت جو اعلان کرنے کا پو تنجا خط تنجا اکھر دنیا کے سبنی بادشاہ نہیں پہچندا نبی سے خط لکھا ہوا اسلام جو توحید جا کسرا دے لکھوں کیسر دے لکھوں حبشے جو بادشاہ دے لکھوں روم جو بادشاہ دے لکھوں جے کے بادشاہ ہوا تن سبنی طرف چا لکھوں خط لکھوں پنجے آسمان تے پنجے آسمان تے حضور صلی اللہ علیہ وسلم جن کی ملاقات کرائی ہوئی حضرت ہارون علیہ السلام کیسا ملاقات کرائی ہوئی حضرت ہارون علیہ السلام سے حضرت ہارون حضرت موسیٰ جو بھاؤ حضرت موسیٰ تور سینا جبل تے ویو تڈے حضرت ہارون کے پویاں چھدے ویو تے انہن قوم جی حفاظت کجے پر یہودی جے کہوا تے گاگو ٹھائے ان جی پوجا شروع کرنی حضرت ہارون ان تے روکو پر انہن منجو ٹیم کے سمجھنا آخرکار ان قوم تے عذاب اچیو حضور کے چلے ویو تو بھی پنجے قوم کے بت پرستی کا روکیں پیو پر وہ منی دی کان تے اللہ جے عذاب جو چھاتی وندی شکار تھی وندی یہ جنگ بدر دے اندر یہ اللہ جے عذاب جو شکار تھی 70 کے گرفتار کرو 70 کے قتل کرے ایک کنویں میں اچھلائے چھیں آسمان تے حضور صلی اللہ علیہ وسلم جن کی ملاقات کے ساتھ ہی چاہو حضرت موسیٰ علیہ السلام کے ساتھ ہی موسیٰ علیہ السلام کا ملاقات کرے بدھائے ہو تو یہ موسیٰ ملک شام سے فتح کرو یہ مصطفیٰ ملک شام کے فتح کرو حضرت موسیٰ ملک شام میں گیو پر اñا فتح کون تھو تیس تئی حضرت موسیٰ فوت تھی ہو تو پوری ان جو خلیفہ جو کو حضرت یوشع تے ملک شام کے فتح کرو حضور جن فوجوں تیار کیوں پر اñا ملک شام کے فتح کون کو تیس دنیا میں برکو اجر جو مٹائے گا تو وری حضرت عمر فتح کرے سمجھے 7 آسمان تے حضور صلی اللہ علیہ وسلم جی ملاقات سمجھن دادے حضرت ابراہیم ساتھ ان جو کو بیت اللہ ہے زمین تے 7 آسمان تے تھک بیت اللہ کے مقابلے میں ملائکن جو قابو ہے تین جو نالو بیت المامور تین نالو چاہے بیت المامور وہ بیت المامور ایڈو سے دعا ہے جو حدیث میں تو آسمان تھا انہیں کہہ رہا ہے بیت اللہ یہ متا جی کرنا مانو کے طواف جو ہے وہ کہ طواف جو ہے ملائکن کے طواف جو ہے اتنے کدے 1000 مانو طواف کن کدے 50,000 کدے 10,000 اتنے ہر ٹائم 70,000 ملائکت طواف کندا بیت المامور جو جی ایکڑو چکر نو آتے کہ 2 چکر جو موقع نتو ملے ابراہیم علیہ السلام ان بیت المامور کے بت تے پٹ جو ویٹھا جیکو سدھو بیت اللہ کیا ان بیت المامور کے پٹ تے بت تے پٹ جو ویٹھا ہوا حضور صلی اللہ علیہ وسلم جن ملاقات اتنے حضرت ابراہیم علیہ السلام ساتھ تھی جیکو سندن چاہو ڈاڈو تے اچ بنو حضرت ابراہیم علیہ السلام انہن سے ملاقات تھی یہ تو 7 آسمان تھی مختلف قسم کے پیغمبرن سے ملاقات کرن ہاں ایڈا ابراہیم سے ملاقات چھاجے کرے تھی بیت اللہ کے حج جو اعلان کے کرو ابراہیم کرو بدھائی تے مصطفیٰ تو کہ ایتری حیات دینس ایترو دنیا میں رہندس جو تو وری آخری حج کرے سگن جو وری چھا کرے سگندے چاہو آخری حج کرے سگندے آئی گل سمجھو اے حضور صلی اللہ علیہ وسلم جن جب آخری حج کرو سو تے ہجری کے اندر کہوں حضور صلی اللہ علیہ وسلم جن آخری حج یہ قانون ہے تو جے کو نبی مانو خواب میں ڈسے
تو وہ نبی جو ہے تو ان واڑی بس یوسف کے ॾिसई تو حسن ان میں پیدا تھیندو یا ॿारनि जी तकलीफ़ ॾिसंदो इब्राहिम खे ॾिठई ख़्वाब में त अल्लाह हुनखे हज नसीब कराईंदो इब्राहिम जे ख़्वाब में ॾिसण जो ताबीर ई आहे खीर जे करे ॾिठई ख़्वाब में त अल्लाह हुनजो इल्मु वधाईंदो आई ॻाल्हि सभु शइ जो ताबीर जेको आहे सो पंहिंजो आहे जहिड़ो नबी ॾिसंदो आहे उन मुआफ़िक़ हुनजो जेको आहे सो छा कबो आहे चओ ताबीर अची कबो आहे हज़रत मूसा ॾिसई त चिड़ पैदा थींदी गुसीलो ज़बरदस्त होसे वारो जॾहिं मलक अॻे इज़राइल जेको आहे सो इंसानी सूरत में ईंदो हज़रत मूसा वटि आयो इंसानी सूरत में हज़रत मूसा जो रूह ते कब्ज़ कई तॾहिं हज़रत मूसा ठका चमा रही त काणू थी वियो हा एॾी कावत इंसानी शक्ल में आयो माण्हू चवंदा पैगंबर कीअं रखे कावड़ियो कीअं धक सां काणू थी वियो फलान थी वियो सभु एतिरा अची कंदा आहिनि पर हज़रत मूसा खे त पतो कोन हो ॾिठे त हिकिड़ो अजनबी माण्हू आहे मुंहिंजो साह कढणु थो घुरे पंहिंजे जान जे बचाव जे लाइ ॿिए खे मारणु बि सही आहे त वरी हज़रत इज़राइल बियो सम्झनि अल्लाह खे चई त अब्दुल ला युरीदुल मौत कि अहिड़े माण्हू ॾांहुं मोकिलियो अथई जंहिंजे मरण जी मर्ज़ी कान्हे अहिड़े माण्हू ॾांहुं तो मूंखे मोकिलियो आहे तॾहिं अल्लाह थी फरमायो त तूं मूसा खे चओ त ढगो जेको आहे अछो तेजे पुठ ते रख हथ पोइ हुन हथ जे हेठां जेके वार अचनि एतिरियूं सालियूं तोखे उमिरि ॾियां पोइ तूं ख़ुशि थींदे इज़राइल आयो चई अल्लाह साईं चए थो हेतिरी तोखे उमिरि खपे चई हिन उमिरि खां पोइ छा थींदो चई पोइ बि आहे मौत चई पोइ हींअर ई राज़ी आहियां बसि आई ॻाल्हि सम्झ त सते आसमान ताईं कंहिंसां मुलाक़ात अचे थी चओ हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम सां हाणे हिकिड़ो सफ़र थियो बैतुल्लाह खां बैतुल मुक़द्दस ताईं सत सफ़र वञी थिया कंहिंजा सतनि आसमान जा सते आसमान खां पोइ सिदरतुल मुंतहा आहे सिदरतुल मुंतहा जी माना इहे थी अची वञे सिदरतुल जी माना ॿेर मुंतहा जी माना दंग हाणे ॿ जान अची थिया हिकिड़ो जान दुनिया वारो दुनिया जूं ॻाल्हियूं उते दंग थींदियूं आसमान वारियूं मथां लहंदियूं सभु उते ईंदियूं ही विचूं मैदान हेडक्वार्टर हितां जेका इम्तियाज़ आहे उते उन सिदरत मुंतहा ते जिब्राइल अमीन बि ख़तम अॻियां हलण जी हुन में ताक़त कंहिं क़िस्म जी कोन्हे के मलाइक खे मथे चढ़ण जी तौफ़ीक़ कंहिं क़िस्म जी कोन्हे उन सिदरत मुंतहा जेको ॿेर जो वणो नबी साईं चई फरमायो त मूं ॾिठो त हुनजो हिकिड़ो हिकिड़ो ॿेर जेको आहे सो मटके जॾो हो ते नूर जा शुआ हुआ हिकिड़े हिकिड़े ॿेर ते हज़ारे मलाइक मौजूदु हुआ जेके अल्लाह जे ज़िक्र तस्बीह तालील ऐं तक़दीस में मौजूदु हुआ इहो थियो सिदरतुल मुंतहा सिदरतुल जी माना ॿेर जो वण अल मुंतहा जी माना दंग अची थिए सम्झनि हेठियूं शयूं ओस ताईं दंग मथियूं जेके लहंदियूं सोभो ओस ताईं दंग हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इन सिदरतुल मुंतहा ते आंदो वियो हाणे जिब्राइल जी रफ़ाक़त ख़तम हाणे जिब्राइल जी रफ़ाक़त छा ख़तम सिदरतुल मुंतहा खां पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे शरीफ़ुल अक़लाम वारी जॻह ते आंदो वियो शरीफ़ जी माना आवाज़ अक़लाम जी माना कलम यानी कलमनि जो आवाज़ इन सिदरतुल मुंतहा खां पोइ वॾी हाइड ऑफिस आहे जंहिंमें मलाइक वई ख़ुदा जा आकाम क़ज़ा ऐं क़दर जा फ़ैसिला त हिन जी उमिरि केतिरी आहे हिन जी रोज़ी केतिरी आहे हीउ किथे मरंदो हीउ किथे ॼमंदो हिन जी शादी कंहिंसां थींदी इहे सभु फ़ैसिला लिखंदा आहिनि उहा अहिड़ी ऑफिस हुई जिते उन्हनि कलमनि जा आवाज़ बि अची रहिया हुआ जेके सदर दफ़्तर चइबो आहे सभु ॻाल्हियूं उते लिखबियूं आहिनि पोइ आस्ते आस्ते पंहिंजे टेम ते उते छा थींदियूं आहिनि हेठि लहंदियूं आहिनि उहा वञी थी हाइड ऑफिस मलाइकनि जी जेके शरीफ़ुल अक़लाम चइबो आहे ओस ताईं छा करायो वियो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सैर करायो वियो उन शरीफ़ुल अक़लाम ताईं शरीफ़ुल अक़लाम खां पोइ रफ़ जी माना छा हिकिड़ो तख़्त जेको बख़मल जो सम्झनि विछायल उन ते अल्लाह जल जलालू सैर अची करायो शरीफ़ुल अक़लाम खां पोइ मथे अर्श अज़ीम ऐं अल्लाह जे ज़ात मुक़द्दस जो दीदार समझे अर्श अज़ीम अल्लाह जे ज़ात मुक़द्दस जो दीदार तो अची वञे उलमा जो काफ़ी इख़्तिलाफ़ आहे त दीदार हिन ना किन सां थियो आहे या दिलवारी ना किन सां थियो आहे पोइ हुन दीदार जो मौक़े ते ॻाल्हाइण थियो आहे या ॻाल्हाइण कंहिं क़िस्म जो न थियो आहे जॾहिं दरबार ख़ुदाबंदी में पाता क़ुर चए थो फदना फतदल्ला फकान काब कौसैन अदना सम्झ पैगंबर जेको आहे सो अल्लाह जे ज़ात खे ईअं वेझो अचे थो जीअं कमाण जो जेको अॻियां हूंदो आहे धाॻो जीअं हुनखे छा हूंदो आहे साम्हूं ऐं वेझो हूंदो आहे एतिरे क़दुरु फासो जो फासो वञी रहियो जॾहिं अल्लाह जे दरबार में पाता तॾहिं मोहम्मद मुस्तफ़ा पंहिंजी पेशानी अल्लाह जे सजदे में रखी तोहफ़ो पेश कई अत्तहियातु लिल्लाह व सलवातु व तय्यबातु अस्सलामु अत्तहियातु लिल्लाह व सलवातु व तय्यबात ऐं अल्लाह इबादत कौली जो लाइक़ बि तूं इबादत फेली जो लाइक़ बि तूं इबादत माली जो लाइक़ बि तूं नज़र ऐं नियाज़ बि तुंहिंजे नाले ते पेशानी तुंहिंजी अॻियां झुकंदी ज़बान वाखाण बि तुंहिंजी थींदी छो त इबादत थींदी आहे कमाल ते वाखाण थींदी आहे कमाल ते सभु कमाल तुंहिंजे आहिनि तंहिंजे करे मुंहिंजी तारीफ़ बि तुंहिंजे लाइ आहे इबादत बि तुंहिंजे लाइ आहे मुंहिंजी माल ऐं जान बि तुंहिंजे लाइ आहे इहो तोहफ़ो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश कई ये छा कई पेश कई अल्लाह थी फरमायो अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाह व बरकातुहू मलाइकनि चयो अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहि सालिहीन त तयातो तिन जो कलाम आहे हिकिड़ो पहिरीं नबी साईं जो पोइ अल्लाह जो ज़ात मुक़द्दस जो पोइ कंहिंजो चओ मलाइकनि जो सम्झे फदना फतदल्ला फकान काब कौसैन अदना हाणे जेको सिदरतुल मुंतहा इहो वञी थियो सतें आसमान जो तल
قرآن سے تو انتہا جنت الماوا ان سدرت المنتہا تے جنت ہے چھو تو ستے آسمان تائیں دوزخ کی جگہ ہے ستے آسمان کی چھت جتے سدرت المنتہا ہے اتنے ہی جنت شروع مت انتہا جنت الماوا قرآن چاہے تو سدرت المنتہا وتی چھائے جنت ہے مانا چھا تو ستے آسمان تے کیجی جگہ ہے تو دوزخ کی جگہ کیچ بنجے ان وقت جکا ہے تا چھائے جنت ہے پیغمبر صلی اللہ علیہ وسلم کے جنت جو دیدار کرائی ہو کہ مخصوص قسم جا صحابی جے ہوا تن جو جائیوں ڈیکاری ہوئی پان فرمایا تاؤں آئس تو ایکڑی مالات ہوئی انہیں جے ساموں ایکڑی عورت وضو پہ چکے ہو مو پوچھو ملائکن کا لیمن حاضر قصر ہی مالات کہیں جلایا کیوں ہی حضرت عمر جلایا حضرت عمر کے بداؤں کہ حضرت عمر جلا رسول اللہ تعالیٰ میں داخل کیا کہ مکہ تنجی غیرت آئی تو عمر غیرت مندہ متا بے مانو کے اندر داخل کیا نہ دے کہ آغار والے کہ یا رسول اللہ کہ تمہارے کیڑی غیرت تمام سمجھا مائتے آئی گا سمجھ ایڈے نمونے تھا دوزخ جے کا ہے کہ جو بھی مشاہدوں کرائے انہیں جو کیا کرائے مشاہدوں جے کہ گناہگار تے کہ بنیا انہیں جو صورتوں دیکھاری ہوئی انہیں جہاں نمونہ جے کہ سے دیکھارے ہوا پان پر میں دوزخ میں جڑے منہ ڈٹھو تیرے منہ ڈٹھو دیکھتی نمازیانی عورت دوزخ کے اندر پیا منہ پروردگار عالم کے عرض کہو تو ہی تو نیک اور پی دوزخ میں کی پیا کہ محمد رے حیرت ربط دا بلی جے بچے کے گھر میں بند کرے کری نہ رسو کری نہ ان کے کھادو نہیں وہ تڑپی مری ہو انہیں کہ بلی جی حالت رام کو نہ اللہ کے نہیں حالت رام کو فرمائی منہ ڈٹھو تو بیشت میں ایک گناہگار عورت پیا لے عمرتن منہ میں کا بدکار عورت بیشت میں پیا میں پروردگار عالم کے عرض کہو تو ہی کیے تو بیشت میں داخل کئی کہ کتے جو گلو کھو جو پاسے میں انجائی لو تیر ماں جراب ہے موضوع لائے بھرے انہیں کے پانی پیاری انہیں کتے جو انہیں اجائی انہیں کے کتے جو بچے کے حال آئے اللہ کے نجا حالت رام آئے انہیں کے معاف کرے اینے قسم جا نظارہ لیکن سب چاہتا ہے جاؤ دیکھا جا آئی گل سمجھ اتنے سدرت سمجھن جڑے اللہ جل جلالہ جو ذات مقدس دیدار کی تھا ان وقت میں امت محمدی جلا جو کو توفو مقرر کری سو 50 نماز میں مقرر کری یہ توفو نہ رات معراج والی رات نماز والی رات ان رات میں چاہتے نماز فرض یہ رات دیکھارے پئی تو تمام نماز کی بڑی بڑی جوابداری ہے انہیں جی پوری پابندی کرنی ہے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم 50 نماز جو توفو قبول کرے اللہ جل جلالہ جو ذات مقدس کا تھی بڑی جڑی چھے آسمان وٹ حضرت موسیٰ وٹ پاتا ترے جی اللہ کی تو کہ کیرو تو کونو کہ 50 نمازن جو چی 50 نمازن جو بار تو مت کھنی کون سکتی چلی منی خدا کے دربار میں بہرحال قصو تمہاری بدلا بے مولی کے تکر کرنی ہے حضور صلی اللہ علیہ وسلم حضور صلی اللہ علیہ وسلم جن نم دفعہ دیا ہر دفعے 5 نماز معاف کریوں باقی 5 اچی رہیوں بڑی جڑے موسیٰ وٹا بچا موسیٰ کے محمد واپس ونی 5 نمازن جو بار وہ مت کھنی کون سکتی پان فرمایوں ہانے ونجن جو مطلب یہ 5 ملائک چوڑا ہر دفعے دے چھاپی معاف کین 5 تنجے کرے ہانے ونجن میں مکہ حیات اچے جڑے 5 نمازوں باقی رہیوں ترے یہ قانون بدھی چھڑے تقدیر جو کو دفتر ہو جو کو انمٹ دفتر ہو جے میں تبدیل تھی نہ تھی سکے تے میں 50 نمازوں لکھن ہوئی ہاں حضور جن کے یا اللہ امت بار کھنی کون کریں بدالی ہوئی یا تقدیر جو دفتر کے لی کری نہیں ونے تقدیر جو دفتر میٹ جی نہ تو سکے یا محمد کے تھلو موٹائے ونے یہ کہ عرش عظیم تے گھرائے ونے تنجی دعا قبول نہ کرے تھلو موٹائے ونے یہ تکاندی تھی سکے وہی گالی دی چھوئی اللہ سے 45 نمازوں معاف کریوں 5 رہیوں کہ محمد متے پر دکھائے کہ یا اللہ 50 لکھا ہے کہ لا بدل القول لدی ہے یہ 5 بتائی 50 بتائی تو عمل 5 جو ونی کر مو ثواب 50 جو لکھو کیا ہے عمل 5 جو ونی کر مو قانون کھاयो من جا بلا حسنت فلو اشر امثالیا یہ قانون مو اگے قدم کے کہتے نو تو کو ہکڑی نیکی جو نہ نیکی ثواب تو بنجے تو جے امت دے لایو ہے ہکڑی نیکی کئی تو گھٹ میں گھٹ دین جو ثواب 5 نماز پڑھی تو گھٹ میں گھٹ 50 جو ثواب یہ قانون ان رات ملو حضور صلی اللہ علیہ معراج والی رات ملو من جا بلا تے فلو اشر امثالیا جے کو ہکڑی نیکی کندو کم از کم 3 نیکی جو ثواب تو بنجے ہانے جے کرے ہکڑی نماز پڑھ تو گھणी نماز جو ثواب تو بنجے چو ऐं छाजे करे इहे 5 नमाज़ हुयूं छो त इंसान खां जेको तकब्बुर कराइण वारी शइ आहे गुनाह कराइण वारा आहिनि से इंसान जा इहे हवास आहिनि जेके ग़फ़लत हूंदा आहिनि कॾहिं अखि में ग़फ़लत हूंदी आहे कॾहिं नक में हूंदी आहे कॾहिं कन में हूंदी आहे कॾहिं ज़बान में हूंदी आहे कॾहिं हिन कुवत में हूंदी आहे त इहे हवास तव्हां कोन सम्झी सघंदा इहे 5 हवास आहिनि इहे ग़फ़लतूं 5 क़िस्मनि जूं हूंदियूं आहिनि अलाह जी 5 नमाज़ूं फ़र्ज़ कयूं तव्हां त हर नमाज़ जे पढ़ण सां ग़फ़लत टरंदी वञे हदीस में पोयूं राति थींदी आहे फजर जी नमाज़ जो टाइम हूंदो आहे त शैतान ईअं बि थपरींदो आहे पुठियां जीअं माउ बचे खे सुम्हारींदी आहे चवंदो आहे अलाइक लैलुन तवील फरकुद अलाइक लैलुन तवील फरकुद राति डिगी पई आहे सुम्ही आराम कर राति डिगी पई आहे जॾहिं सिज उभरण खे हूंदो ॾिसी त विज़ू कंदो त सुनत कोन पढ़ी सघंदो सुनत पढ़ंदो त फर्ज़ वेल हलियो भई अबूलो थी ओज़ो न पोइ कननि में पेशाब कंदो आहे चवंदो हाणे तुंहिंजी मर्ज़ी जीअं खपे थी कर इहो शैतान इहा ग़फ़लत तंहिंजे करे पाण फरमायूं जॾहिं राति जो माण्हू थे सुभान अल्लाह चवंदो आहे त शैतान जेको गंजू ॾींदो आहे अलाइक लैलुन तवील खे फूक ॾींदो आहे हिकिड़ी गंढी आहे चूना विझंदो आहे पोइ सुभान अल्लाह चई हिकिड़ो गंढ टुटी वुज़ू कई ॿी गंढ टुटी नमाज़ में बीठो सभु गंढी टुटी वई बसि शैतान परे
تو شیطان کا بچا جو سبب یہ تو اچھی بنجے تو انسان نماز اچھی پڑھے. نماز کو وڈے میں وڈو توحفو جو ان رات پیغمبر صلی اللہ علیہ وسلم کے ملو. بہرحال حضرت موسیٰ کے کیڑی لاچار ہوئی حضور کے جی واپس ہوئی. حضرت موسیٰ دنیا میں کہو رب ارینی انظر لے گئے اے اللہ تجھے دیدار کرائے. اللہ سے فرمائے موسیٰ مجھے ڈسی کو نہ سگندے. حضرت موسیٰ جڑے زور کयो ترکی سوئی جے پاکے جترو نور تور سینا جبل تے وجا تو جے ان جو تاب صحیح نے تو وہ برابر تم کے ڈسی سگندے. قرآن کہے تو خر موسیٰ صحیح کا ایترو جڑے تاب آयो تے موسیٰ بیہوش تھی کری پیو تاب صحیح نہ سگیو. حضرت موسیٰ ڈٹھو تو منہ تو اللہ جو دیدار نہ کयो پر جو مصطفیٰ ڈسی آयो تے کہ بار بار پہ ڈساں تنहिंजे करे वरी थी वापसि वञ वरी थी वापसि वञ 5 रहिजी वियो तब थी वापसि वञ. تم छा चई चओ वापसि वञ आई उन वक़्त में वापसि वञ. इहो इन जे करे त मूसा खे नबी साईं जे दीदार जो छा चओ शौक़ ते अची वञो. हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन महराज खां पोइ 3 प्याला हुज़ूर जिन खे पेश कया विया. हिकिड़ो प्यालो खीर जो, ॿियो प्यालो शराब जो, टियों प्यालो पाणी जो. जिब्रील चयो त हिन 3 प्यालनि मां पसंदि कर. हुज़ूर जिन खीर जो प्यालो खणी पीतो. फरमायो होदी तैलल फितरते तो सही ॻाल्हि इख्तियार कई. जेकॾहिं पाणी जो प्यालो पीआं तुंहिंजी उम्मत ॿुॾी वञे हा. जेकॾहिं शराब जो पीआं तुंहिंजी उम्मत गुमराह थी वञे हा. शराब जे करे गुमराही अची वञे हा. पाणी जे करे ॿोॾ अची वञे हा. तो कहिड़ो प्यालो अख्तियार कयो खीर जो जेको इल्म जो प्यालो आहे, जेको परहेज़गारी जो प्यालो आहे, जेको ख़ुदा जे मारिफत ऐं सम्झ जो छा आहे प्यालो तो अची वञे. हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन महराज खां पोइ वरी बैतुल मुक़द्दस आया. बैतुल मुक़द्दस में वरी बची नमाज़ पढ़ो आहे. बैतुल मुक़द्दस खां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वरी बि आया. कंहिंजे अंदरि चयो बैतुल्लाह जे अंदरि आया ऐं सुबुह जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इहा ॻाल्हि अची कई त राति जे मुख़्तसर हिसे में अल्लाह ते मूंखे इहे सैर करायो. पोइ दुनिया जा एतिराज़ हुआ उहे मुशरिकनि जा एतिराज़ अॼु का एतिराज़ हिकु जहिड़ा ई था अची वञनि. छो इहो सैर कीअं थी सघे थो. अहिड़ा कूड़ असां कॾहिं ॿुधा कंहिं क़िस्म जा कोन. तंहिंजे करे पहिरीं पहिरीं हुननि जिन माण्हुनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ते ईमान आंदो तंहिंखे मुंझाइण जी कोशिशि अची कयूं. सभु आया हज़रत सिद्दीक़ वटि त तूं वॾो तरफ़दार हिन जो आहीं पर अॼु जेको कूड़ आहीं आहे दुनिया में कॾहिं कोन हो. चई कहिड़ो आहीं आहे चई जॾहिं मिंटनि जे अंदरि 7 आसमान ख़ुदा तूं जन्नत दोज़ख सिदरतुल मुंतहा शरीफ़ुल अक़लाम सभिनि जा सेर जेके आहे से करे चुको आहियां सम्झनि. चई इन खां वॾियुनि ॻाल्हियुनि खे बि मञी चुका आहियूं. इहो त नंढी ॻाल्हि आहे. इन खां वॾी हिकिड़े माण्हू जी फितरत सलीम हूंदी आहे. फितरत छा हूंदी आहे सलीम हूंदी आहे. सिद्दीक़ छा आहे सिद्दीक़ अक सां नबूवत जो छा पाछो आहे. असांजा दोस्त चवंदा आहिनि त पैगंबर जो पाछो कोन हो. ख़ुदि सिद्दीक़ पैगंबर जो पाछो. फरमाई मां उनके थी कल्बी अलकाई तो थी सदर अबी बकर जेको अल्लाह से इल्म मुंहिंजे सीने में विधो मूं उहो पलका अबू बकर जे सीने में विधो. वो पलका कंहिंजे सीने में विधो चओ अबू बकर जे त सिद्दीक़ जे अॻियां त इहा ॻाल्हि कंहिं क़िस्म जी कान्हे अची वञे. हज़रत मारिया किप्ती हुई सभिनी साहबा जो ईमान छा हो जंहिंजो पुटु हज़रत इब्राहिम फोत थी वियो रुली पई. रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रोए पई कि इब्राहिम जे जुदाई जे करे. चल इब्राहिम हिन भुंगी में ख़ुशि आहे जन्नत में ख़ुशि आहे. जन्नत में हुरनि जे हवाले आहे. जेकॾहिं तूं चए त अल्लाह खां दुआ घुरां हे 7 आसमाननि जा पर्दा उथी वञनि तूं अखियुनि सां ॾिसे त इब्राहिम जन्नत में हुरनि जे हवाले आहे. तॾहिं हज़रत मारिया फरमायो ख़ुदा या रसूल जेकॾहिं पर्दा हटंदा त अखियुनि सां मारी ॾिसंदी त इब्राहिम जन्नत में आहे पर मूंखे पंहिंजे अख ते एॾो एतबार कोन्हे जेको तव्हांजे ज़बान ते एतबार. मूंखे पंहिंजे अख ते एॾो एतबार कोन्हे जेको कंहिं ते एतबार आहे. चओ तव्हांजे ज़बान ते एतबार आहे उहो वॾे में वॾो एतबार थो अची वञे. त बहरहाल हे साहबा खे त मुंझाइण जो को सवाल ई कंहिं क़िस्म जो पैदा कोन्हे अची थियो. हाणे हुज़ूर जिन वटि आया त जेकॾहिं तूं राति बैतुल मुक़द्दस बि वई त असांखे असांजो ॾिठल आहे ॿुधाए बैतुल मुक़द्दस जा दरवाज़ा घणा आहिनि दरियूं घणियूं आहिनि खंभ घणा आहिनि पलान घणा आहिनि. हाणे इहो सुवाल त हिकिड़ो माक़ूल सुवाल कोन्हे. अमां 40 साल में मस्जिद में नमाज़ पढ़ी हाणे पता कान्हे ॾाढा घणा आहिनि. हिन मस्जिद जो पतो कोन्हे दरियूं घणियूं आहिनि मूंखे पाण पतो कोन्हे त दरियूं घणियूं आहिनि दरवाज़ा घणा आहिनि मुमकिन केतिरा आहिनि खणा आहिनि केतिरा. इहो त को सुवाल नबी से फरमायो त जल्लल्लाहु ली बैतुल मक़दस. जॾहिं हिननि इहो एतिराज़ अची कयो तॾहिं अल्लाह से बैतुल मुक़द्दस मुंहिंजी अखियुनि जे अॻियां अची रखियो. मूं चयो हाणे पुछले विया ॿुधाईंदे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चयो ॿी का निशानी ॿुधाए पर मैं तव्हांजो काफ़िलो शाम जे अंदरि वियो आहे. चयो हा वियो आहे. चयो हुननि जो उठ गुम थी वियो पर वरी लधो उहो काफ़िलो खमीस जॾहिं पुॼंदो अची उनजे अॻियां जेको उठ हूंदो सो ख़ाकी रंग जो हूंदो. हाणे शाम थी वई काफ़िलो आयो कोन. मुशरिकीन मक्का जेको आहे एतराज़ कयो त वारी ॻाल्हि पूरी निकिती. हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जे दरबार में दुआ घुरी त परवरदिगार आलम हे जेके एतराज़ आहिनि तिन खां तूं मूंखे छुटकारो अची ॾे. अल्लाह जल जलाल हुज़ूर जे दुआ जे करे सिज खे रोके रखियो जेसिताईं काफ़िलो अची मके में पहुचे. ऐं ॾिठो त हुन काफ़िले जे बराबरि अॻियां कहिड़ो उठ आहे चओ ख़ाकी रंग जो आहे जंहिंखे 2 ॿोड़ा उठ अन जा जेके लॾियल था अची वञनि. काफ़िले वारनि खे चयो तव्हांजो उठ फलाणी राति गाइब थियो. चयो गाइब थियो पर मिली वियो. पर जेको माण्हू ज़िद्दी हूंदो आहे सो एतिरनि हक़ीक़तनि खां पोइ बि मञण जहिड़ा तयारु कंहिं क़िस्म जो कोन थिया. ॻाल्हि खे मञण जहिड़ा ऐं क़ुर साफ़ साफ़ बयान अची कयो सुभान अल्लज़ी असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हवलो लिनुरियहु मिन आयातिना. दुनिया जो दंग अर्श अज़ीम ते आहे. मोहम्मद जो नबूवत जो दंग मोहम्मद मुस्तफ़ा ते आहे जेको ख़ातमुन नबीयीन हो तंहिंखे सफ़र बि ख़ातमुल मकान जो कराए. इन शेर में इहो ॿुधाइण मक़सदु हो त मोहम्मद मुस्तफ़ा छा आहे चओ ख़ातमुन नबीयीन
آئی گا تو دنیا جو دنگ کتنے آ جاؤ عرش عظیم تے ان کا مکے بھی کاب شے کونے کو مکان کونے نبوت جو دنگ کہتے آ جاؤ محمد مصطفیٰ تے حضور کے عرش عظیم تے پہنچائے اللہ کو بدایو پہ خاتم النبیین آئے تو کہہ رہا جاؤ حضرت محمد مصطفیٰ جی ذات یہ ختم نبوت وارو اعلان یہ ختم نبوت وارو عقیدو اللہ کی سب کے دل میں رکھے چاہو سب جانور بھی جی گواہی تھی کہ نہیں چاہو جانور بھی جی گواہی نہیں تو قرآن مجید جو حضور صلی اللہ علیہ وسلم ساتھی آندو جو نبی صلی اللہ علیہ وسلم جو زندہ موجود معراج موجود ہے قرآن کریم جو ہے سو چاہے چاہو زندہ موجود تو بن اگر جی میں نماز جو تاکید کری معراج والی رات جکا تھا یا نماز مقرر کری مجھے عزیز دوستو قرآن کریم جو کو فرمایا تو مسجد حرام کا اصا سیر کرایو کیسے چو مسجد اقصا تھی مسجد اقصا جا 1,24,000 نبی جو قبلو تے بنی پر اصل امرن کے شامت جے کرے اج وہ قبلو اصل ہاتھ میں کونے یہودیت اج ان بیت المقدس کے اندر مسلمان کونے ان بیت المقدس کے اندر یہودیت اسان مسلمان کے قبلے تے جو قبلو اول ہے جو 1,24,000 نبی جو قبلو ہے تے یہود جو قبضو تو بنجے معلوم ہے کہ اسان جو ایمان جو سو ختم تھی چکا ہے ایمان کی کمزوری اصل میں اچی چکی ہے بزدلی اصل کے اندر داخل تھی چکی ہے وہ دنیا کی قوم جا بزدل میں بزدل قوم ہوئی جن کے بارے میں قرآن کہے تو زورے بتانے مزلہ اللہ سے فرمائے تو یہودین کے پچھتے مزلت جو ٹھپو آنی گئی زمین میں زلیل جکا ہے سچ ہے قوم کی بنجے تیار اج ان کے قبضوں جو پاس یہود جو ہے اصل میں کہنے میں ہمت کونے مسلمانوں جو کتنے طاقت ہوئی کیجو حکومت ہوئی کیجو ان دولت ہوئی پر کو مسلمان اج ریتی ان کے آزاد کرائے نہ سکا اج بھی بیت المقدس پکارے رہا ہے تو سلطان صلاح الدین ایوبی جو مانو ہوجے جو بیت المقدس کے آزاد کرائے رجب کے مہینے کے اندر انہوں صلیبی نے عیسائی سے لڑائی اچھی کئی جن میں بیت المقدس سے اچھی بنو رات کے کنہیں بھی حصے میں سمندو کونو یہ جو لڑائی کندو رات جو سلطان صلاح الدین ایوبی جا لڑکے کا واندہ ہوا عرض کندو تے اللہ مجھے تمنا پوری کر تو 17 معراج والی رات بیت المقدس کے فتح کرے یہ پیغمبر سبھی نبیوں کی نماز پڑھائی کیا انہوں فوجی کی نماز پڑھایا اللہ کی دعا قبول کرے 17 رجب کے بیت المقدس سلطان صلاح الدین ایوبی حوالے کرے یہ چاہا مجاہد کے بنا اللہ سے ان کے حوالے کہو عجب جے کہ عرب ہوا سے بزدل عیاش بنجی چکا ہے امریکہ جو گود کے اندر سامراجی جے سے بنجی چکا ہے عجب اصل مسلمانوں کے ڈکھے میں ڈکھے ڈینا ہے تب بھوگل مانگے اصل مسلمان جے عراق کے اندر سے شہید تھی رہا سمجھے ایکڑو ہی مانو ہے جو انہوں پورن سورن جو مقابلو کر رہی ہے امریکہ جو برطانیہ جو فرانس جو فلان جو ہنن جو ہنن جو عرب جی کا عیاش ہوا تم جو مقابلو کر رہی ہے اج 27 رجب دعا کرو اللہ کی صدام حسین کے فتح دے دعا گھرو اللہ کی بیت المقدس ایسا کرے دعا گھرو اللہ کی امریکہ کے ان کے مددگار کے ذلیل میں ذلیل بنا زبر سیاسی گاڑی نیو ہے مانو چلان کویت کے حملوں کے فلان کے حملوں کے کویت پادرن جو لائق ہو جے عراق ان کے حملوں نہ کریا تو کہ امریکہ کے ہاتھ میں کیا امریکہ کر دے کئی بار تھوڑی کمزور کرے تو امریکہ جو کرے کپڑے لائے وہی رہو تو اپنا اربن میں کو مقابلو کرے کون سکنا سمجھے سعودی والو سمجھے کو پانے کے خادم الحرمین تو سمجھے سو کو سمجھے کویت جو ان کے لاچار کونے پنجے عیاشی کے بچانے جو ان کے چھاؤ لاچار ہو عیاشی کے بچانے جلا یہود نصارا کے تیادیاں یہ سب پادر جا لائق ہیں اللہ جل جلالہ انشاءاللہ دنیا جو مورخ انشاءاللہ اللہ کی فتح دی صدام کے چوامی اللہ سے عراق کے مسلمانوں کے ذلت سے بچائیں گے امریکہ کے اللہ سے ذلیل بنائیں گے انہیں جو مددگاری کے اللہ جل جلالہ ذلیل بنائیں گے انشاءاللہ بیت المقدس اللہ کی مسلمان کے دو پروردگار عالم تو صدام کے ایمان کے بدائے اللہ سے انہیں قلب کے تو مضبوط بنائے اللہ سے انہیں اپنا سامراجی کے پادر بنائے پروردگار عالم تو عراق کے سرزمین کے انگریز جیلا موت بنائے پروردگار عالم یہ جو کہ عیاشی خلیج جا حکمران تن کے محنت اگر موچنا آنا ہے اللہ اصل حکمران جو کہ امریکہ کے گود میں ٹپی چکا ہے انہوں کے تو ہدایت کر پروردگار عالم تو انہوں کے ہدایت اچھی کرے یہ بھی سجو بھی رہی ہے اندر امریکہ کے چمچا گیری میں ہے تک کو کون چلے سجو بھی رہی ہے ہاں وڈیرا کچھ کون فقط اصل ملا دا کچھ چھو تو انہیں ترزیب حکومت جا ترزیب تنہا پوری جے کرے عراق کی مخالفت کن تو وزیر اعظم یا صدر جو سو تو وری امریکہ جو چمچو تو ہیب امریکہ یا چمچا کا چی بنن سجو دی رہی تے بچے بچے مانو ایندا ہاں عراق دیواجی بھی کیا پولیس ملک کھڑی وا فلان کیا یہ کیا عراق کے اللہ کی جے کرے اے سب عرب پنج دین نہ مدد کنا تے پادر ایڑو اسرائیل کے انیا جو بیت المقدس ہے دفاع ہو گیا ایسی بزرگ کے بنا ان میں اتنا بم دنیا میں جے بم وٹھان اور ترنکا بتے 56,000 حملہ تھی چکا ہے چھ جو اگے ایٹمی لڑائی جگہ جنگ عظیم ہوئی ان تے جو بارود وٹو جگہ چھوڑ بارود نم تے وٹوا پر طالب تمام جو بیان کی بدو جو فتح انشاءاللہ آسان دعا کرو سبھی ان رات کے اندر رات یہ کہ تاجر پڑھن سے رات ہوتی دعا کرن اللہ کی انگریز کے پادر ہے بس
انگریز کے یہودی کے موچنا لگا تو اللہ جل جلالہ مسلمان کی عزت دیو اللہ سے بیت المقدس سے کوئی کہ فتح کرائے اللہ جل جلالہ جے مسلمان عراق جائیں ان کے رب العالمین قوت طاقت جکا سے نصیب فرمائے اے اللہ تو پنجی غیبی مدد نازل فرمائے اے اللہ انہن کے بمن کے تو انہن کے پھاڑے تباہ کر اے اللہ تو مسلمان جے کے عراق جائیں تنجی حفاظت پان فرمائے اے اللہ تو انہن کی پان مدد فرمائے اے اللہ بیت المقدس اساں کے آزاد کرائے پروردگار عالم امریکہ کے ان سارا کے اندر ان میدانن کے اندر تو انہن کے ان کے فوج کے تباہ فرمائے پروردگار عالم ان کے جہازن کے ان عربی سمندر کے اندر تو غرق فرمائے پروردگار عالم تو انہن کے موت دے رب العالمین تو بش کے ان جا کے تابعدار تاکي بنن سبھی تے تو لعنت فرمائے ان کے ذلیل بنائے ان کے خوار بنائے بس آؤں دعا کو گنا چھو تو مولوی صاحب کی تقریر کرنی ہے یہ کرے برکت والی رات ہے تھوڑی دیر دیو اے مولوی صاحب کے چون سامان کے بعد سب گرجی وری دعا ہو جا سمجھ اللہ صحیح مسلمان کے فتح دے صدام کے فتح دے اللہ کی سبھی کے جے کہ امریکہ جو ہواری ان کے پادر ہنا ہے ذلیل کرے جو آمین سمجھ